भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा रूप अनंत नाथ, मैं कैसे मूर्ति बनाऊं, मन वाणी से सदा परे तुम, कैसे तुम्हें रिझाऊं। चाहे मिलो न मिलो जीवन में, अब तो निश्चय है इस मन में, श्वास चले जब तक इस तन में, गुणगन तेरा गाऊं। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदे, भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल बजरंग बली भगवान की जय। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि संप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। ओ शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया वो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया वो। शारदा भवानी माँ, लागा तोर पैया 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 वो। प्रेम से बोल शारदा मैया की जय। जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। उमा शंकर भगवान की जय। जय बोलैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। हाँ, नारी मन बर पति देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर सरक के बैठो दाई हो, काबर अब तो। हाँ, पानी चालू होही, इधर बोला खुद बोल को फेर। अंदर नान हो आऊ। हाँ, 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 ले आ जाओ, एक कनी बोल का। इधर ही पार आओ, सरको। हाँ, थोड़ा से एक कनी बगल कर देव का। हाँ, डायरेक्ट मत रहा। हाँ, मोर हे बिगड़ जाही ना, एला थोड़ा सा बगल कर। सीधा सीधा मत रहा। हाँ, हाँ, ले बैठो भाई, बस, बस ओतकी, अउ ज्यादा नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा दो, नाम संकीर्तन, फिर ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा, ये हाथ ऐसे सब लोग ऊपर करना है भाई। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली ल बजाओ, अउ बानी म भगवान के नाम लगाओ, तब कथा म आनंद हे। हाथ ऊपर जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम का वो? करम प्रधान अब विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। फेर कइसे कर दे? ये बाहर हो गे। हेलो। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। तुमन आघू डहर आते हो, ओ डहर काला देखो, ए डहर आवा आघू। आइए, हाँ। अब उही मन आयोजन करे हे, तुही मन नहीं सुनहू त का बन? हाँ, दाई मन लान देवा आघू। आइए, हाँ। इही मन तो कर्णधार हे, सब लइका मन ल इही मन पढ़ात। कइसे? हाँ, बहुत बड़ा धन्यवाद जी विवेकानंद महाराज की कृपा से, माँ शारदा कृपा, राम कृष्ण महाराज जी कृपा, जो सुंदर मन सजे हुए हे। हाँ, चलो ताली जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा, तुंहर छुट्टी हे का? नी भजावो, सबो ल भजना हे दाई हो, चाहे डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, भगवान के दरबार में सब बरोबर हे, सब पर मोर बराबर दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ कोई पद के महत्व नहीं, इहाँ आ गे ना, त भगवान ले बड़े अउ कोई चीज हे का? नहीं, उही सब ल चलाने वाला हे, हे नी? तोर करम अच्छा रही तब ये पद पागे, एकर करम अच्छा रही तो वो पद ल पागे, लेकिन बराबर भगवान बर तो सबो एके का, का गरीब का अमीर, सब पर मोर बराबर दया, ओ बरोबर दया करथे। अब इहाँ करम करबे तब तो फल ल पाबे, ये ताली ल नी बजाबे नी, त नी बनय दादा, ये ताली ल बजाय लाग। कइसे? अभी दुर्गा दाई आ रही, देखे हो नी, वो आठ ठन हाथ ल छतरा रही बिचारी, कम से कम दू ठन हाथ में करम कराओ। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी सही आज तक कोई बैरागी नहीं होय, अउ गिरस्थ म कदम राख दिस ना, त आज तक ओकर असन कोई गिरस्ती पैदा नहीं ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल देख ले, दुई दुआ खिंचा हे, सेल्फी वो। लेकिन शंकर जी अपन पूरा परिवार के साथ में हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुमति देखना हे ना, अउ गिरस्थ ला आगे बढ़ाना हे, तो शिव चरित्र से आगे बढ़ाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा अउ बइला के बनथे, अब मुड़ी ला डोलाव पथरा हो। बघवा अउ बइला के बनथे का? न सांप अउ मुसवा के नी बने, सांप अउ मजूर के नी बने, लेकिन एके साथ ओमन हावे। हाँ, कार्तिक महाराज, गजानन, कार्तिक के मजूर, है नी, गजानन के मुसवा, शंकर जी के सांप, माता जी के बघवा अउ शंकर जी के बइला। अब एक दूसरे के सब नी दुश्मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन सुमति जेकर घर में रथे, ओकरे गिरस्ती आगे बढ़थे। शिव के ओकर दर्शन करबे तेमे सुमति ए मति बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? तो घर में गिरस्थ जीवन में सुमति बना के रखो, गांव में सुमति बना के रखना हे, देश में सुमति अच्छा रही ना, तब देश के विकास हो। गांव के विकास कब होही? गांव के सुमति अच्छा रही। हाँ, पार्टी लेवल में चल देन तो सुमति नहीं बन सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कैसे? घर में परिवार में सुमति रही तब तो परिवार के विकास होही का। पति अउ पत्नी में सुमति च नहीं हे। कैसे? घर वाला कमात हे अउ माईलोगन उड़ात हे, तब बनही का कथा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज। ये ताली बजाव दाई हो, वही मोर पावर। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आ हे। हाँ, कई झन तो एला देख छाता ला, अई पानी गिरही तो उहिल धरबोन दाई। ओकरे बर टांगे हे का? ताली बजाव दाई हो। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। तो सुमति ल बना के राखन अउ सुमति अच्छा रही, तब जीवन में विकास हो सकथे भाई। चाहे भगवान के दरबार में जाव, चाहे तीर्थ यात्रा जाव, चाहे कोई भी अइसने धर्म के काम में जाव, मति अच्छा रही तब तो चीज ला धारण करे सकबे। मति च नहीं हे तब, मति ल बनाए बर का व्यवस्था करे भगवान? ओकरे बर तो स्कूल व्यवस्था करे, है नी? भगवान के दरबार समझो, पहली गुरु तो उही हरे, स्कूल में जाथन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भगवान के दया अइसे तो अतका विकास हो जे, चार झन लइका ल शुरू करे हन, एक महाराज जी बतात रहिस, चार झन लइका ल, 2004, चार झन लइका ल शुरू करे हन, आज बहुत अकन हे महाराज। हाँ, सब लइका मन ल पढ़ात हन। अब भाई, उही तो कल्याणकारी, कम से कम काकरो भविष्य ल बनाए के तो, है नी? हाँ, बीड़ा उठाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात तो भविष्य ल उजागर करना हे, तो ज्ञान अर्जन करना पड़ही, अउ अर्जन करे बर मति साफ करना पड़ही। तोर मेमोरी छ पहिली फुल होगे त काला धरही अउ? एला साफ करना पड़ही। गलत चीज हे तेला डिलीट कराव। कैसे? हाँ। अउ अच्छा चीज ला अपन, हाँ, सेव करके रखना हे भाई, जीवन में काम आए। गुरु बोलथे, पढ़ाथे ते केवल वो आठवीं च ला पास होए बर या कॉलेज करे बर नहीं हो, वो पढ़ाथे जीवन भर याद रखे के। विवेकानंद भले 40 साल जीस, कैसे? 40 साल की उम्र, 100 साल जीना काफी नहीं है। अच्छा जियत हन त 40 साल उम्र अच्छा है, 40 साल भले जीस, लेकिन आज ओकर पद चिन्ह म चलत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहली प्रवक्ता है विदेश के, हमर भारतवर्ष में पहली बार वही विदेश यात्रा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रवचन करे बर। कैसे? अब विदेश में गे रिहिस तब ये धोती बंगाली पहिरे हे, पगड़ी बंधा हे, भारतीय वेशभूषा, अउ रहे ते मन विदेश के मन, हाँ, आए गा, वो मन बोले, लेडीज एंड जेंटलमैन कहे। त लेडीज कबे, जेंटलमैन कबे, त ओमे प्रेम थोरे होही भाई, है नी? हाँ। अब भारत से आए हुए प्रवक्ता हमारे सामने में बोलेंगे किहिस, त विवेकानंद खड़े होइन ना, त ओला देख के हाँसे कथे, "ये धोती वाला क्या बोलेगा?" कहे। अरे वो का बोलही तेला वो जानही, कइसे संस्कृति ल धर के गे हे। जइसे, हाँ, बोलिस हे, त एक शब्द बोलिस हो का, भाइयों बहनों, प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये पहली शब्द हे जे जनता ला भाइयों बहनों से संबोधन केवल विवेकानंद करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता मन रही तेला, हाँ, बहिनी कहि दिस, अउ जतका पिता रही ते मन ला भाई कहि दिस। ओ, ताली परे के शुरू, अउ रहा ते मन लेडीज अउ जेंटलमैन कहा। कइसे? लेकिन विवेकानंद का किहिस, भाइयों बहनों किहिस नी, ताली पड़ गे। विदेश में एक शब्द म अतका पावर हे, त प्रवचन करिस ते में कतका पावर। प्रवचन ल सुनिस नी, ओकरे उम्र के एक झन छोकरी मोहा गे ओकर बर, विवेकानंद बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओ विदेश के छोकरी मोहा गे, ओकरे उम्र के। अब प्रवचन मंच रहा, चलत रहा हे ना, तिहाँ वो छोकरी चल दिस अउ जाके विवेकानंद ल प्रणाम करिस, "प्रणाम महाराज।" कथे, "खुश रहो, मोर एक ठन इच्छा हे का, हे नी, मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" कि विवेकानंद हाँसे लग गे, हे नी, का कारण हे विवाह करे के? त अउ बइठे रहा ते मन, कारण वारण ल कार पूछथे यार, अतक सुंदर छोकरी बर बिहाव नइ करतिस। देख भाई, ओकर का भाव हे, वो भारतीय हे नी, संत हे वो। अब संस्कृति लेके गे हे ते कोई गलत चीज ला, हाँ, थोरे अपनाही रे भाई। वो लड़की का कहाथे, "मैं आपसे विवाह करना चाहत हूँ।" विवेकानंद कथे, "त विवाह करे का कारण हे?" "मोला आप जैसे पुत्र चाहिए महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "आप जैसे पुत्र चाहिए।" अइसे किहिस त विवेकानंद हाँसे लग गे, "त मोर असन पुत्र चाहिए, त मैं विवाह करे का मतलब हे?" अइसे किहिस गा, बइठे रहा ते मन कथे, "अरे बर बिहाव होही त लोग लइका आही बहिनी।" अइसे कहा, "अरे बर बिहाव होही त लोग लइका आही।" दुनिया में चरित्र ल जानत हस, कइसे? बर बिहाव होथे त लोग लइका आथे, यही कइसने साधु हे। अउ का विवाह करे का कारण हे कहि कथे, वो दे, यहू डहर शुरू करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, तब विवाह होही तब तो आप जैसे मोला पुत्र मिलही। हाँ, विवेकानंद कथे, ठीक हे, मोर सन विवाह करबे, अउ वो पुत्र मोरे असन होही, तेकर का ठिकाना हे, कोई गारंटी हे का? त मोर असन पुत्र चाहिए कहि कहा हो ना? कथे हव। त एक काम करो, मैं पुत्र बन जथों, त आप महतारी बन जा, ते मोर माता बन जा, अब मैं तोर पुत्र बन जथों कहि विवेकानंद वो छोकरी ल प्रणाम कर दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ ताली परे लग गे, ये भारत के संत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इधर डटाव दादा, अब कइसे करबो? ओकर समय हे अभी। हाँ, एक कनी अउ खा सकते हो कहिती। हाँ, एक कनी अउ आ जाव दाई हो। हाँ। हाँ, अब शांति बनाव, कइसे करबो अब? अब ओकर समय, अउ ले छोड़ही, चलो गंगा मैया ला आराधना करव। त गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। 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 जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर बोल दुर्गा मैया की जय। तो शिव जी महाराज कैलाश में निवास हे, माला जाप करे लगे भोलेनाथ। अइसने माला, ये राम राम जपे के माला हे। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, जइतू मंगलू कबे त मरबे देखे जाय। त गा, सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। तुम पुनि राम, राम दिन राती। तुम पुनि राम, राम दिन राती। सादर जपही अनंग आराधी। सादर जपही अनंग आराधी। सुनि आंगन नहीं बुहारा, सुनि आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। सुनि आंगन नहीं बुहारा, सुनि आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। ओ, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे श्री राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भोलेनाथ महाराज पार्वती नावा नेवन नी नान, एती ल देख ना वो, ओला कोचक तो लाल लुगरा वाली ला, ए डहर ला देख, ओती ल झन देखत रह। एक तो जगह नहीं पूरत हे, अपन अपन जगह देख के बइठ जाही, त बइठे हे ते मन। ए डहर ला नहीं देखस, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करबे, बरसात के समय हे रे भइया, वो गिरबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रभात फेरी वाला आयोजन करता, हाँ, 23 दिसंबर से 22 जनवरी तक, हाँ, प्रभात फेरी के आयोजन रथे, हमर राम लला के नाम से, राम नाम के फेरी लगथे। वो फेरी वाला भइया मन, हाँ, नरेंद्र कुमार सेन, सोहन साहू, खोमन साहू, लक्ष्मीनाथ साहू, समस्त खल्लारी समिति, समस्त ग्रामवासी, लखौली, इकर मन के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे वो। हाँ, अउ आही धीरे धीरे आही। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। दान के देवइया भइया जय होवय ना। ओ जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया तोरे जय होवय ना। जय होवय भइया तोरे जय होवय ना, दान के देवइया भइया जय होवय ना। प्रेम से बोल गंगा मैया की जय। त गा। हे नहीं, कइसे करबे, जे कर नहीं ते कर प्रगट होत हे गंगा। हाँ, चलत रहन दे, हे नहीं। अब देखो दाई हो, अब कइसे करबो, उसने समय ला बनाए हे भगवान। का करन अब, जोन हो तोन हे, हे नहीं। हाँ, देख के, जगह देख के बइठ जाव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर शिव जी माला जाप में लगे हे, पार्वती नावा नेवन नहीं नाने रहा। कइसे? अब नाने हे त पार्वती के हाथ के पानी नहीं पीस, न ओकर सन गोठियाई पत रहिस नहीं। भाई, हाँ, पति गोठियाबे नहीं करही त नारी जीवन बिता सकथे? तुमन बिताहू का? कइसे? ददा मन नहीं गोठियाही त आ का? हाँ, पार्वती ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके नाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना। सुंदर। पार्वती ल बड़ा दुख होगे, 10 साल बीत गे, शिव जी दू ठन चीज देख डारिस ओहा। का? एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे, संसार में एला गोंदा फूल के माला नइ मिलिस या, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शादी करके लाने हे ते नारी सन गोठियात नइ हे, अउ घर वाला के तरवा में दूसरा मईलोगन बइठ गे। ओला देखबे सहिबे, तुमन सहू का? अभी कथा सुने ला आए हो, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मईलोगन ले स्कूटी में घुमाही। अब अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही नहीं तो ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नइ चले। कइसे? कते दुखही बइठार के लाने हस। अई नहीं, अई वो तो बहिनी हे, वो काका के बेटी हे, कथा सुने ला आए, हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, कोन हे अउ कब आंखी उघारही तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी के तपस्या टूट गे, अउ तपस्या टूटिस त शिव जी कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो। का संशय हे पार्वती? ये जटा म बइठे ते मईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करे किहिस? हाँ, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आंख के साथ दिखत हे। कोन हे ओ मईलोगन तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ रहे भई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन आय ते ह बोल? किहिस नी, त बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। सबला ताली बजाना हे, पानी बंद होही, ओकरे भजन चलत हे, सबला ताली बजाना हे। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नंद कुमार, हाँ, बंजारे, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नेमीचंद हरपाल, मिथुन हरपाल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, छोड़ दी, बइठव कहाथे। हाँ, पाछू मन बइठो दाई हो, छोड़ दे हे कथे। हाँ, ले बइठव, हल्ला नहीं। हाँ, जोन जोन जगह बनाथे, बइठ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले बइठव। अब छोड़ही, कृपा करही माता जी, अब कइसे करबो ओकर? दरबार लगे हे गंगा जी के। प्रेम से बोल गंगा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। ओ बोलो सुआ राम। ताली बजाओ, ओ मोबाइल बंद कर, अब्बड़ अकन कैमरा चलत का? ओ तुहरे पहिली डलवा देबो भांची, हैं? हाँ, अभी ताली बजा। अउ सब्बो झन कर मोबाइल, अउ सब्बो झन अइसे टांगही त हो तो के फेर काला भजबे हो। हे नी, सब ला ताली बजाना। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। अमरित बानी जी, बोलो सुआ राम राम। अमरित बानी जी, बोलो सुआ राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे, वो एक का मुड़ी के माला हे? शिव जी कहे लगे, जानना चाहती हे पार्वती? हाँ। अब ये जटा म बइठे ते कोन हे? कथे, त तिही पूछ ले न भाई। कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हस ते बोल? कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। घुसिया गे पार्वती, ये गंगा, वो गंगा कथस कि माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन सको, हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे टब्बर, अउ दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। हाँ, वो मुंह बाजत देरी, अंगरी फूटत देरी नहीं, तोर मुर्दा रेंगे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पार्वती ओ गंगा में बात ठान गे। हाँ, फोकट के चैलेंज झन कर, हाव, हाव किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब दू झन मई लोगन झगरा होही ता एक झन छोकरा का चलही का, शंकर जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। शिव जी कथे, हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे। ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। शिव जी कहे लग गे, पार्वती, हाँ, न तो ये कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमन में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच ह मरथों, मिहीच ह जनम धरथों वो, अउ ते नी मरस? कथे, शिव जी कहे लग गे, ते नी मरस का? ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप? शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, एकर सेती मोर मरना नी हो। पार्वती रोए लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करस, अब प्रेम नी करस त तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। अब मांगही त देबे। अब तो कहत हंव प्रभु, अब तो दे दे। तब ए रामचरित मानस ला शंकर जी पार्वती कर रखे। तेला देवइया कोन हे वो हमन ला? कोन दिस हे कथे? रमेश्वरी हे। अब मार गारी खवाहू का? पार्वती, पार्वती इच्छा नी करती त शिव जी बोलतिस नी, अउ शिव जी नी बोलतिस त हमन पातेन? पार्वती अमर होगे त होगे, हमन ला अमर होय के रद्दा बता दिस। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे भागवत हो, शिव पुराण हो, चाहे कोई भी पुराण, वेद पुराण ल पढ़ा ले, सबो के रस रामायण में भरा हे। छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। कइसे? अउ कतको बड़ प्रवक्ता बन जाए, वो चाहे भगवती बन जाए, चाहे कतको बड़ संत बन जाए, चाहे कोनो पंथ में संत बने, वो बिना रामायण के सहारा ले बिना वो चौपाई बोल ही नहीं सकय। हाँ, बिना सहारा ले रामायण के वो प्रवक्ता बन ही नहीं सकय। मैं बता देत हूँ, पुष्टि करना हे ना, त भागवत बोलइया घलोक रामायण के ही पुष्टि करही, शिव पुराण बोलत हे ना, त वहू रामायण के चौपाई लेके पुष्टि करही। सबो के रस रामायण में भरा हे। अब एक दिन रामायण होगे ना, त सबो ग्रंथ के तोला पावर मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जतका भी संत होइन ते मन रामे नाम ला त आराधना करिन गा, अपन अपन बोले के तरीका हे। घासीदास होइस त सत्य नाम कहि दिस। कइसे? हाँ, सत्य कबीर, कबीर घलोक सत्य के ही नाम ले ले हे का? जतका बड़ कोई भी संत हो, राम नाम ही बीज मंत्र हे। अउ जगत गुरु कोन हे? शंकर जी। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य अउ तीनों गुरु महागुरु शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? माता जी ओकर हाथ से भोजन पाए, बइठे तेकर हाथ से। रामकृष्ण परमहंस। कइसे? एक दिन के रहिसे, बाल अवस्था रहिसे वो। अब अपने बलि दे बर धर लिस कथे, कंकालिन करा। प्रगट होगे कंकालिन माता। त काली बघिया गे महा, काली बघिया गे। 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 प्रगट होगे देवी। हाँ, लइका के हाथ ला पकड़ लिस, कहे लगे, "बेटा, मैं महतारी हूँ रे, अब मोर बेटा के मैं बलि लूँ?" तगा। हे नी, तब रामकृष्ण परमहंस जी माता चरण में गिर गे, "मोला बेटा, मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई।" मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। जनम देवइया दाई के छूट गे हावे कोरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे होरा वो। ताना बोली सुन सुन के करेजा म पर गे होरा वो। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई। मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहि के बुला ले वो महामाई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता प्रसन्न होगे, बेटा, हाँ, ले ते जब पुकारबे तब आ जाहूँ। देख, भोजन बनाए अउ पुकारे नहीं त कंकालिन माता प्रकट हो जाए काली, ओकर हाथ से भोजन पाए। कई संत मन अउ पूछिन ओला, कई सही में तोर हाथ से पाथे? अब पाथे तेला पाथे रे भैया। भगत रथे तेकर मन में अहंकार नी रहय। निर्मल मन जन सो मोहि पावा, अउ मोहि कपट छल छिद्र न भावा। अरे भगवान के दरबार में जाना हे ना, तो छल छिद्र कपट सब ल त्याग दव। अउ ते का में हवस तहू भुला जा। मन कर्म बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। भगवान कर चतुराई नी चले। कइसे? कतका ज्ञानवान ह, तब ज्ञान नी चले ओकर कर। ओकर कर दीन भाव बन के आबे, तभे वो तोला, हाँ, स्वीकार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ज्यादा चतुर हूँ कबे ना, त तो चतुराई तोर घर में राखे रह, भगवान के तीर में नी जा सकस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे ओकर। जे भगवान ये अवसर बना दे हे, आपो मन ला कथा सुने के, हमू मन ला बोले के, हाँ, मालिक दया करे हे तब ये अवसर मिलत हे, नी त बड़े-बड़े ज्ञानी मन अपन घर बइठे, कोनो बलहीच नहीं त काला बोलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर ऊपर भगवान के दया होगे ना, वो उही रेंगात हे। चलाना तोला हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में कतको आदमी कोनो ल भी उठा दिही, लेकिन नहीं, ओकर जेकर ऊपर दया होथे तेला विशेष कृपा होथे। आप ऊपर, हमर ऊपर जे अवसर बना हे भगवान कथा। घर जात हव? हाँ, ये लइका मन हे। हाँ, कइसे करबे? अतका जुवार सूत जथे ना, सुते बर हे? त काबर? दादी माँ के समय ल खराब करत हो। अउ सुने रहती बिचारी हे तेला, ले जा। अब कइसे करबे, नाती आता हे त ओकरे संग सुतत होही। त पहिली डोकरी दाई मन संग सुतन गा हमू मन। हौ। अउ पहिली कहाँ के सोफा मोफा? अउ खटिया, लरम लरम खटिया, अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए, गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी। अउ दोलगा खटिया, दोलगा वाला, एती लहुटे त बीचेच में आथे, एती लहुटे त बीचेच में आथे, बाउंड्री बाहर नहीं हो सकत हे। दोलगा खटिया में काला बाउंड्री बाहर होगे। अउ अभी सोफा सेट में कई झन बाउंड्री बाहर हो जात हे। त गा, वो तो बरोबर हे, गद्दा लगे हे, तना हे, सुते हे, उंडत उंडत गिर जाथे, आई, गुड्डू पापा कहाँ हे? वो तो बाउंड्री बाहर होगे। काला वो बरोबर में रही, ओकर बबर रही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पहिली दोलगा खटिया रहय, डोकरी दाई मन संग सुतन। कइसे? अब तो बहू बेटी मन सुतन नहीं दे, नाती नतरा ल। नाती नाती मन जात हे, कहाँ जा रही? दादी माँ के पास। खांसती उसके पास सोएगी, चल इधर। हाँ, ते नी खांसस ते, अजर अमर हस ते। तोरो त बुढ़ापा ही का, अउ तोरो त नाती नतरा ही, अउ तोर कर आन नी दिही तब कइसे? अरे जीवन जी चुके हे ओहा। सियान मन जो बात बताही ना, वो जीवन के रहस्य के बात बताही। आज हमर जीवन में काम आथे वो। उंकरे मन कर ले सुने रहे, हमर दादी माँ मन कथा कहाय, है नी? चंद्रहास के, गोपीचंद के, पूरनमल के, है नी? सोनजीत रंजीत के, हरिश्चंद के। आज भगवान कइसे दया, वो कथा ल बोले ल कथे त बोल देथन, काबर हमर डोकरी दाई बताय रिहिस। पहिली के सियानी मन कथा कहानी ल कहाय, अब के मन खाली वो चारी चुकली में बुड़ गे। त गा समूह के, अभी उठा ले ना, 2 लाख निकलही गे घाव। आजकल आदमी कर्जा में बूड़े बर मरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पहिली के मन संस्कार ल बताय गा, तो सियान मन के अनुसरण करो। जीवन जी चुके हे, वो कइसे जीना हे, तेला जानत हे वो। हाँ। तो कम से कम लइका मन, पढ़इया मन ना, केवल पढ़ना जरूरी नहीं हे, जीवन में गड़ना घलोक जरूरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में बिसेन निषाद, नंद कुमार साहू, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे 50 रुपया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गगन वर्मा, रुद्राक्ष वर्मा, नंद कुमार वर्मा, इकर ओर से सिवनी से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। दक्ष चंद्राकर 100 रुपया, मोक्ष चंद्राकर 100 रुपया सिवनी से, भगवान मनोकामना पूर्ण करे। संतोष किराना स्टोर लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 500 रुपये तइसे लागथे दे, 500 दे। हाँ, 501 रुपया हरे, वो 50 असन दिखत हे। हाँ, एक ला भुला गिस होही वइसे करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। एला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। ये दान दे रथे तेला। हाँ, हमर सरपंच महोदय हीरामन साहू जी, सरपंच महोदय के ओर से द्रव्य दान अर्पण। ओकरे टाइगर में छै ना? हाँ, मैं देखे हों तो बने अलवा जलवा डर्रा जात होही लगे। त गा अइसे हे नी? ता? हव। वो पहिली सरपंच किहिस, मैं समझ गेंव बस, एकर अच्छा धाक हे ददा। काबर टाइगर मेछा वाला हे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे। पहिली डोकरा मन राखे उसने। अब पहिली कप वप थोरे रहिस वो, चाहा ल थलकुलिया म पिए, त अइसे ओरमे हे त थलकुलिया म नी बुड़ही मेछा। अब आधा बांच जाय तेला घर वाली ल दे, ये वो पी कथे टार, तो लरबटाय ल पीबो तमाशा करत। एक ठन कोकलेन मेछा ऊपर धार चघथे अइसे, हे नी? एक ठन मेछा टाइगर मेछा अइसे, वो घड़ी कांटा सही, वो टाइम बताथे, 10:30 होगे, कइसे करबे कहे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा, तग नागपुर से पूरा कोहा कानपुर चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तात हमर हीरामन भैया जी के ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। के वार्ड हे इहाँ? 20? हाँ, सरपंच दे डारिस अब, अउ मन देखो ददा हो। वो पंच मन ला कहात। ये थोरे मूलभूत के पइसा ल झोंकबे तमाशा म। अरे को कनी लते दहा ढकेल। अउ सरपंच अपन कर ललकाट डारिस, अउ सरपंच अउ पंच मन अपन अपन वार्ड के ल देखो। हाँ, धर्म काम में त आघू रहू, त तो तुमन ला पंच बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता, हाँ। चलो, ताली बजा के भजन, ये दान देथे ना, तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। एक जगह गए एक झन, थोक थोक लगा रहा हो, हे नी? अउ 200 के 100-100 नोट ला लपेट दे रहा हो, 100 के दू ठन नोट ला लपेट दे रहा हो, चढ़ाई, अउ लपटे रहत में 100 रुपया के, 100 रुपया के जय बोलाय, ओतका जुवान कहीं नी किहिस। बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहेंव, तिहां चल दिस वो। ए महाराज, कथे काय? तिही कथा बोलथस? हाँ भैया, मिही त बोलथों। वाह, त मैं काली पइसा चघाय हंव, त जय बोलाय हंव का जी? वाह, ओमे 200 रिहिसे, जय बोलाय ते तोरे, अउ नी बोलाय ते मोरे। 100 रुपया फेर देना पड़ गे, ओकरे सेती उद्दे बोल देथों, तमाशा खतम कर। अउ नी बोलबे त सरपंच दे भैया, नी बोलत हस कहिके लेग जही का ठिकाना हे। त बोले लाग जाथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृष्णा कमल, हाँ, कथावाचक दीदी जी, हाँ, के ओर से 501 रुपया, हाँ, इसी मंच में, हाँ, हुआ, हो गए। शिव महापुराण, हाँ, बहुत अच्छा। शिव महापुराण के कथा ये मंच में हो गए। हाँ, बहुत अच्छा। ठीक, ठीक, ठीक। कहाँ से हैं आप? पलाऊ से? हाँ, नया रायपुर से। शिव पुराण के, हाँ, कथा ये जगह में हो चुके हे, बहुत अच्छा। हाँ, जे प्रवक्ता हमर बीच में आए हैं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर ओर से 501 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कृपा हे भगवान के, चलत रथे मालिक के दया से। कहीं न कहीं कोनो न कोनो से मुलाकात। अभी बागेश्वर धाम बला रिहिस मोला, हे नी, मोर दतरेंगा म कथा चलत रहिस 3 दिन के, अउ रात के लगइस 11 बजे रात के, मोर मंच चलत रहय त, अब आपको आना है। अब तभी बइठे मंच में महाराज, ले बंद होही तब मैं 2 बजत ले जागथंव किहिस। अब बंद करें त 12-1 बजे फोन लगाएं त कथे आपको आना है कल। त दिलीप सडंगी, हे नी, आरू साहू, अब मैं तीनों झन गे रहे। एक एक ठन गाना वो मन गने गइन, 1 घंटा में धमका देन जा। अउ ओकर समय ल मोला दीस भाई, ओतका बड़ प्रवक्ता हे। अब वो वचन दे हे अभी, हाँ, दिल्ली से वृंदावन पद यात्रा हे, ओमे आप ला जाना हे। बस्तर में धर्म परिवर्तन होथे, वहाँ आप ला प्रवचन करना हे। अउ मोर बागेश्वर धाम में सेपरेट में कथा करवाहूँ आपके कहे, वो टिकट करवाही, इहाँ ल मानल बइठ के जाबो हमर काजे। अपन बलात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, हौ। अउ ओतका बड़ संत हे, हमन देल गे रहेन, लेकिन अपन दे दिस हमन ला। हाँ, आप ला आना हे, मैं नेवता देत हंव, अउ मोर बागेश्वर धाम ले आप ला कथा बोलना हे भाई। हम जे दिन बलाबो, ते दिन आप ला आना हे कथे भाव। प्रभु, अब तोरे कृपा हे, ओकरे कृपा से चलत हे। हनुमान जी के दया, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हाँ, चलत रथे मालिक के दया से। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण, मन लगा ले। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दोबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले। लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले, हरि के शरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के शरण मा मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के शरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के शरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया निवेदन करे लगे, भोलेनाथ, हाँ, ते मोला मरही बना दे, प्रेम करते त अमल बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहनाच नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे रे भाई। अब तो कहत हों प्रभु, अब तो दया कर दे, कृपा कर देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो शिव जी, हाँ, बर रुख के खाल्हे में बइठे हे दादा, अउ 10 साल बीत गे, आँखी मूंद के बइठ गे। पार्वती ल बड़ा दुख हो गे रहय, भोलेनाथ, हम नारी जात, हम कइसे समय बिताएन तेला हम जानन। वो खोर म जान, उहाँ पानी चुहे, वो खोर म जान, सलसल पल सांप डेरू, कराट, पिटपिटी, जोदर्रा, मुसलेड़ी, सांप के का कमी, कैलाश। हम कइसे समय बिताएन तेला हम जानबो। एक झन तो रंधनी खोली बना दे वो, एक ठन तो बना दे। शिव जी कहे लगे, पार्वती, एक घर कुरिया के चक्कर लस में मत रह, हमन बर रुख के खाल्हे म हन तिही बने। त गा, अजी गृह कारज, गृह कारज नाना जंजाला, नाना जंजाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। ते अति दुर्गम, ते अति दुर्गम शैल विशाला। शैल विशाला। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर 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 जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये बात हे सुंदर। पार्वती कहे लगे, एक ठन तो रंधनी खोली बना देते महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। शिव जी कहे लगे, हमन बर रुख के खाल्हे म हन, ते बने हे वो। गृह कारज नाना जंजाला, अउ ते अति दुर्गम शैल विशाला। शिव जी कहे लगे, एक घर कुरिया के चकल्ला से मत रह, एक ठन तो बना दे, आई वो, आई वो, भजन करन नहीं दे। माता मन मनई डारथे ददा मन ला। त हे नी, दाई मन एती ल देखो न वो, त समझबे। ये रहा लगे। खाली खदर मसारी। हे नी, अब गोठ बात ला बाद में करत रहू, अभी तेती सुनव दाई हो। हाँ, तुमन अपन चर्चा में भुला रहू, कहाँ बने? ध्यान कथा में राखव। शिव पुराण होइस का? त इसने होइस खदर मसारी। तब ध्यान ला एती राखव त तो दाई हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, कथा होथे त मन ला भगवान के चरण में लगाए, अंते नी। वो बगल में कोन बइठे तेला मत जानते। तब श्रोता अउ कथा कहानी म आके ते अपन कथा शुरू करबे, त भगवान ह, अब बड़ा श्राप मिलथे, जगह बड़ा विचित्र जगह हे। ये जगह म सब देवी देवता के निवास रथे। मैं भले नइ देखूं, लेकिन वो देखत हे का? अउ ओकरे बर आयोजन करे हे हमर सब, हे नी? बड़ा दिन के बाद मिले हे, कई घांव डेट, हाँ, हमन समय देन तब ये बनत हे, अपन हिसाब से करबे त समय, अब वो तो पहिली बुक हो गे, अभी साल भर बुकिंग हे। हाँ, वहाँ मई जून तक, जून जुलाई हो गे, कइसे? अउ जुलाई तक अब नी मरों मैं, काबर नरियर झोंक डारे। ता वहाँ केदार कश्यप, हाँ, केदारनाथ ले बाँच के आगे मैं ते कहाँ हूँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर जगत जाओ केदारनाथ अउ तरी धार भसकत जाए, उतरो त ऊपर धार भसकत जाए। कइसे? हाँ, उहाँ बद्रीनाथ चल दे, बद्रीनाथ ले आ गे ऋषिकेश आए हों। अब ये, हाँ, 45 किलोमीटर ले भसकिस, कई झन बोहा गे, त आज ले पता नहीं। कइसे? मैं कहेंव, "जय भगवान, नरियर झोंके रहेंव, तभे बाँच गेंव ददा।" ता अब वो रजिस्ट्री हो गे हे मोरो, तो नरियर दे दे, अउ रहूं ता तो दे हे कथा के नरियर ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे भाई, कथा बड़ा मुश्किल से प्राप्त होथे, अउ हमन एती तेती करबो त कहाँ बने, हे नी? ध्यान कथा म राखो, अंते नहीं, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार, अइसे, अउ जे नी टांगे तेल भक ले दे ओला। जा सुतबे, इहाँ जगह नी पुरात कहे। नी तो तरिया डहर ढकेल दे, नहाबे जा कहे। ता गा, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। ता आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत। अइसे ई कनी, एको कनी भगवान बर बने टांगव, ये स्वर्ग जाए के रद्दा हे। साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाथ ऊपर बता दे ओला। हाँ, भज बहिनी हे, हाँ, उसने बांधे झन रहा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत सोच। यहू ला कई झन के चलते तीन चलते। उसने नहीं बने भाई, एला उलाओ, एला बजाओ। ता गा, आज भज ले मत सोच खाली। आज भज ले मत सोच खाली। झन बो पाप के बिरवा। हरि भजन ला काले रे संगी, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला काले रे मनवा, तर जाही तोर जियरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, एक ठन तो रंधनी खोली बना दे महाराज। आई वो, आई वो, माता मन मनई तारथे ददा मन ला। अब ये देवारी अवइया हे, धनतेरस, कहीं लेवाना होय ते दिन अघवा के भात दे दिही तोला। हाँ, ले ना भोजन पाल, रहा ना वो, खा ले ना, जुड़ा जही कहे। ते मया करत कई झन कबे, तुमन ला बतात हों छोकरा मन। हाँ, वो अघवा खाना देथे ना, समझ जा, वो 10,000 के करजा म बोरही तोला। ता वो फायदा हे तब तो उहाँ तमाशा। हमर का मन भाई, तुमन ला नहीं कहूँ दाई हो, अउ तुमन कइसे करथो तेला हमन का जा। माता मन के लक्षण हे, कहीं लेवाय के होही ना, कहीं बात करही त कई झन अइसे अंगरी चापथे अइसे। नख ल अइसे, हाँ, ये लक्षण हे, तुमन ला बतात हों ददा मन। कई झन मन साड़ी के अइसे धागा ल अइसे करही, कई झन मन पाखा ल कोकमही, कई झन मन अंगठा के नख में गोड़ के, हाँ, तरी ल अइसे खोधरथे, उसने करत हे ना, ते अलवा जलवा खाओ भाग। ओकर तमाशा म झन रथे। उसने करे ल धरी तहन जान डार, वो नेत घात जमात हो। हाँ, वो तोला बोली दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, माता मन लेवई डारथे। हाँ। अब भगवान के अब्बड़ कृपा भई, अब कोनो गरीबी में नी जियत हन। पहिली एक ठन साड़ी में जीवन ल बिताए, आधा ल कांचे, आधा ल पहिरे, हमर जानती के बात हे। अभी वो डोकरी मन कर संदूक नी धरत हे लुगरा के मारे। अब बहू बेटी मन के बाते छोड़ दे, सोफा सेट उछलत हे। ता मोर बर ले देते राजा, कारी लुगरा, झुम पैरी, सोन के नथनी। मोर बर ले। ताली ल बजाव, नी बजात हे ना, समझ जाव, अपन घर वाला सन खटर पटर हो हे। अब प्रेमे नहीं हे त काला बजे, सबो चीज ला तो मन लेथे का वो, हर चीज के व्यवस्था करत हे। एक ठन गाना निकले हे अभी, मोर जान बर काजर लेना हे जी। लेवत हे नहीं दादा मन? ता गा, सब ला ताली बजाना हे जोरदार। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक ठन तो महल बनवा दे महाराज। वीरभद्र ल कथे शिव जी, अरे वीरभद्र। काय महाराज? कते मिस्त्री बने हे रे महल बनाए के लइक? तब तो वीरभद्र कहे लगे, महाराज, ये मृत्यु लोक के मिस्त्री नी बलान। काबर? वो तो धागा लमई अउ गोली झूले में रोजी ल जीत देथे गा एक दिन के, नपई जो गए ता। देवलोक के मिस्त्री विश्वकर्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जतका मिस्त्री हे तेकर बड़े बबा हे कि उही ल बला। तब विश्वकर्मा ल याद करे लगे भोलेनाथ। अजी विश्वकर्मा देवता, विश्वकर्मा देवता, अउ तोरा चले आना। तोरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर महल को बनाना। महल को बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। विश्वकर्मा प्रकट होगे। अब प्रकट होइस विश्वकर्मा त प्रणाम करे लगे, प्रणाम देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। आव, आव, आव। अइसे कहिके निवेदन करे लगे, विश्वकर्मा प्रणाम करिस, हर हर महादेव। हव, एमन सब करजा बोहात हे मोला। हव, अब एमन ला फेर बलाए लागे। अभी देवी भागवत के कथा होही चैत नवरात्रि में। हव, साल भर में नवे दिन रथंव घर में मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल भर हे ना, त साल भर में नवे दिन घर में, हाँ, मोर रुकना होथे। अब उही नवे दिन के साधन हे मोर। माता जी, दुर्गा जी के मंदिर हे, शिव जी के, हनुमान जी के, अउ ओकरे सेवा करत जीवन पहात हे, हे नी? तो देवी भागवत के कथा अभी नवरात्रि में होही, अउ सब ला झारा झारा नेवता हे, निमंत्रण तो आबे करही आश्रम में। दीदी, स्कूल में, हाँ, स्कूल में आही, सबो ल मिल जाही, अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त उही सब ला नेवता। हाँ, आहू दाई ददा हो, सब भगवान के कृपा। अउ जतका आ जाए, पर साल तो 9 दिन ले मेला लगे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर गुरु जी के यज्ञ रहिस हे, रामचरित मानस यज्ञ, सब संत महात्मा मन के आगमन, हे नी? अउ कृपा। अयोध्या, काशी, बनारस से सब संत मन फेर आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ए साल देवी भागवत के कथा हे माता जी के दरबार में, तो बिल्कुल आप मन ला आना हे। हाँ, अब भूत परेत धर रथे तहू मन आहू, उहाँ बरसथे उतर जथे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यूट्यूब में सब देखत रथा, हे नी? ए जगह होय होय। आजकल जवान जवान लड़की मन ला देवी देवता, अइसन नहीं हे। वो चीज हे, कोई गाना गा दिही तहान आ जाही, अइसन बात नहीं। तो सब बिगड़े हुए स्थिति हे, अउ वो स्थिति मन सब बन जाथे। कृपा हे ओकर माता जी के, सब सुधरही ओकर शरण में ताक देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा बलाए लगे विश्वकर्मा, कथे हर हर महादेव। आव, आव विश्वकर्मा, काबर बलाए हव प्रभु? कहे लगे जा पार्वती कर जा, उही बताही। विश्वकर्मा पार्वती माता कर पहुंच गे। प्रणाम माता जी। कथे खुश रह बेटा, काबर बलाए? देखत तो हस रे, येला ठंडा लागे, घाम लागे, प्यास लागे, ये बर रुख के खाल्हे म बइठे रथे। अब मैं बड़े घर के बेटी हूँ, राजा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम नारी जात कइसे समय बितात हन, तेला हम जानबो। एक ठन तो रंधनी खोली बना दे गा। विश्वकर्मा कहे लगे, हे भगवान, ये जगत माता हे, अउ जगत माता कहाथे महल बनाए बर, का के महल बनांव? त गा, ईंटा के बनांव धुन पथरा के, ईंटा के बनांव धुन पथरा के, माटी के बनांव धुन चूना के, माटी के बनांव धुन चूना के, सोना सोना के महल बना दों, देखे ला पड़ही ना, अजी सुंदर भवन बना दूं ना। अजी सुंदर भवन बना दूं ना। ये सुंदर भवन बना दूं ना। ये सुंदर भवन बना दूं ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर विश्वकर्मा भवन बनाए लगे, सोन के भवन। ओला लेबर के जरूरत हे, न छड़ के, न सीमेंट के, न ईंटा के। हाथ ल अइसे करिस ददा, एक दो त्री, 50 दो मेरी कही। कइसे? एती ल देखना हो। त समझबे, अइसे करथे देवता मन, इहाँ ल फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे, अंधियार में एको कनी दिखतिस गा। त महल बन गे सोने सोन के भवन, गैस सिलेंडर फिटिंग पूरा। देखिस खुश हो गे, अई, अई, जाके देखथे अई, त चूल्हा चुकी बेटा नी बने वो चूल्हा, आगी बारबे सोन पिघल जाही। सोन के भवन ए, भवन ह सोन के बने, नानमुन तृष्णा हे गा। हाँ, माता पार्वती तृष्णा बढ़ गे, त इहिचे थोरे सुतबो परबो बेटा, रांधबो गढ़बो तिहाँ, बेडरूम बना दे किहिस। बड़े जान बेडरूम बना दिस। अउ दुई दुआ थोरे रबो गा, लोग लइका ही तेकर बर बना, उंकर बर बनाई। भूत परेत मन आथे गा, वहाँ शिवरात्रि बर वहाँ तरिया पार में सुते रथे बिचारा, उंकर बर हाल बना दे, बड़े जान हाल बनाई। देवता मन बर आसन वाला बना, नंदी बर तरी म बना दे काला माला, बघवा अउ नंदी रही, अउ सांप मन बर ऊपर में बना, रोगहा मन जेती पाथे तेती रेंगथे कि वो भिंभोरा म ऊपर में रहे। माता हे ना, वो सबके व्यवस्था करत। त अउ सोने सोन के भवन भई, अतकी बर सोन बर तो वहाँ मर्डर होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, नानचन सोन खिनवा पहिर रही, त माता मन आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे, अइसे, गप गप ले, अउ खिनवा पहिरही ते दिन अइसे कर, अइसे, एला देखे हमर गांव में, तुमन ल नी कहंव दाई हो, वहाँ हमर डहार कहा, अइसे करथे, अइसे। एला अउ देखही दाई कहे, पानी जाही त हलाथे एला अइसे, मुड़ी ला हालही कही। हाँ, हमर गांव देखे हन तेला कहत भई। हाँ, मैं बइठे रथों, देखत रथों, हाँ, हाँ। ये नावा ले हे तेकरे सेती हालत हे एकर झुमका हा का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकी बर खिनवा बर सोन के हार बर तो मर्डर होत हे, अउ सोने सोन के भवन बन गे ता। पार्वती के मन आनंद हे। विश्वकर्मा कथे ले बेटा अब जा। विश्वकर्मा चल दिस अउ पार्वती शिव जी कर दौड़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ करा, त गा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। सब ला ताली बजाना, अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात। त गा, सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। आज काम नी रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ। कइसे? कम से कम पशु झलोक माथा टेकत हे, अउ तुमन उपास हो, के सम्मार हो गया? हे नी, पांच सम्मार होगे दीदी, अउ पशु ह सुधरेच नहीं। ये धर्म काम होथे तेहा केवल ये आश्रमे वाला मन करवात हे, तिकरेच बर ए का? कइसे? धुन गांव बर ए, ये विश्व बर ए। जियत हन तहू मन तरबो, अउ मर गे तहू तर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये कथा का आयोजन हो हे रे भई। हाँ, धर्म काम करथो ना, वो विश्व कल्याण बर ए। घर में एक झन उपास हे, त कम से कम सहयोग करो, बाधा मत पड़ो। हाँ। काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन लांघन नी रहन। यहाँ कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। गड़बड़ हे गा। आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूं, जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होथे का कथों मैं? कर्म ल अच्छा बना के रखव, कम से कम एक झन उपास हे, त बाधा मत पड़, कम से कम, अइ नी, अनिष्ट काम तो मत करव। ये त्योहार बहार ला काबर बनाए हे, परंपरा ला, हमर सियान मन संस्कृति ला आगे बढ़ाए बर, हमर संस्कार बने, ओकरे बर तिहार मानथन। पहिली हरेली बार, अइ नी, छेरछेरा बार, कइसे? त्योहार मनान होली बार त रोटी पीठा रांधन, हइ नी, गली गली में रेंगते त रोटी पीठा के सुगंध मिले। बरा चना ले करे बरा ए बइहा, सोहारी अइरसा, कोनो देख डारे तहन बाबू रोटी खाबे तहन जाबे। बिल्कुल काकरो घर ले वो प्रसाद ल पातेन तब जातेन। अउ अभी बने आदमी ते तिहार बिहार के गली में रेंगे नी सका। काबर? वो तो शराबी, हाँ, जुआरी के गली। कइसे? अउ गली में रेंगबे त रोटी पीठा के सुगंध नी मिले, त कइसे? वो बॉयलर कुकरी के सुगंध मिलथे। बने आदमी मत जा तिहार बिहार बर, बड़ा कंझट होगे। हे, आजकल हमन दिखावटी करत हन, अतका बड़ बड़ मूर्ति बइठारथन, हिंदू मन भ्रष्ट हन, मैं बता देत हंव। दूसरा मन सब आगे बढ़ जात, एकरे सेती हाँसथे हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव। ओमन ल देखे हे, भट्ठी म लाइन लगा, मुसलमान मन ला, ईसाई मन ला, जतका पाबे त हमरे, अउ छत्तीसगढ़ में अतका शराब बिक्री होथे कथे, ते कोई राज्य में नहीं होय कहे ना। धर्म काम भी अब्बड़ होथे, जतका राम कथा, भागवत, कीर्तन, शिव पुराण होथे ना छत्तीसगढ़ में, ततका दूसरा प्रांत में नहीं होय। अच्छा बात ला घलोक बोलहूं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन जतका बॉयलर कुकरी अउ जतका शराब खपत होथे नी, ततका दूसरा देश में, हाँ, दूसरा राज्य में नहीं होय कहे ना। यहू बात। त भई वो चीज ला कम करन, हइ नी, गलत ला कम कर सकथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन कथा सुनाथन, रात दिन भगवान के दरबार, हाँ, के बात सुनाथन, लेकिन समझ काबर नहीं आत? बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। नारा लगाना बंद कर दो। हाँ, जय श्री राम, हम शराब बंद कर दे, ते बंद कर, ओला बंद करे के जरूरत नहीं, ते बंद कर दादा। कइसे? जय श्री राम, जय श्री राम, हम लोग शराबबंदी कर देंगे, कहि कहाथे, अउ सांझ कन अपने जमाथे। त तोर बचन में कोनो दम हे का, बता? नारा लगी या बहुत देख डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम सुधरेंगे, ये सुधरेगा। तिही च नी सुधरे त दूसरा ल कइसे सुधारबे? अउ तोर बानी में वजन कइसे आही? बात आदमी नी माने तेकर कारण का हे जानथस? तोर चाल में कीरा परत हे त तोर बात ल कोन मानही बता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात काबर ओकर सम्मान होथे आज? वो दे उंकर मन के कर्म छरी तब तो होथे, मइनसे तो वहूच मन हरे का, लेकिन कर्म ल अइसे बना दिन त देवता बन गे। वो बीत गे तब ले ओकर नाम से दिया जलाथन, हे नी? अउ ओकर पद चिन्ह म चलत हन, मइनसे तो वहू हरे। अब आजकल आदमी एक कनी, हाँ, पद पागे नहीं तहन बड़ा गड़बड़ हो जाथे। हाँ, गड़बड़ नहीं करना हे भई, हम सुधर जान, हम लेबेच नहीं करबो त हमर कर ओकर वैल्यू खतम होगे ना। भई हम ही शराब नहीं पीबो त कोन लिही हमर घर में, तेला बता। अउ हम ही लेवइया हन त बिक्री करने वाला तोर सन में पांच झन ल अउ लेगबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ते सुधर जा भइया। हाँ, वो चारों जुग में बंद नहीं होय, वो तो 14 रत्न में एक ठन रत्न हे वो। मैं साफ बतात हों, कोनो नहीं बताय, तेला बतात। हे नी, 14 रत्न निकले हे ना, तेमे मंदिरा घलोक निकले हे। हाँ, ये चारों जुग में समाप्त नहीं होय, सतजुग, द्वापर, त्रेता, कलजुग। हाँ, अब कलजुग में उही निवास हे कलजुग के, तब वो चीजें छोड़ देते हैं। वो नी रिहिस सतजुग में अइसन बात नी रिहिस हे, वहू समय में रिहिस हे, लेकिन ओकर अनुसरण ज्यादा नी करिन ते आदमी बांच गे। सतजुग रिहिस, कलजुग में अतका झपा गे, त उही ह शराब पीही ते चोरी करही, डकैती करही, कई प्रकार के अनर्गल काम करही। आज रोज पेपर में देखो, जवान जवान लइका मन गंजेड़ी होगे, जवान जवान लइका मन शराबी होगे। हे नी, स्वच्छता ल अपनाव। केवल, हे नी, घरे के साफ सफाई, अउ हमन साफ सफाई कते राखत हन, केवल सेप्टिक ल बस। तहन ये डहर बरसात हे, मैं बता देत हंव। तोर चाल में कीरा परत हे, सेप्टिक ला धोए ल का होही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन करजा मरत हन आजकल दूसरा के देखौटी में, हमन पीछे हन तेकर कारण हे। अभी मैं घर बनाएंव गा त सेप्टिक बाथरूम बर सीट ले बर गेंव, अउ गेंव तहन देखइस महाराज आहे, सीट एक अतका के, ये 8000 के चीज, मैं 8000 के का करूं भैया? 8000 के थारी में खान नहीं हे, अउ 8000 के लेहूं। बने कहत हंव मैं। अरे जेमे जीवन चलत हे, वो भोजन ल पाए बिना हमर जीवन नहीं चले। त 8000 के थारी में हम भोजन नहीं पान, अब 8000 के सीट में उहां गलत चीज। ये ला गौर करो, भोरहा मत। आजकल आदमी घर कुरिया वो बेडरूम भले बस्सात रहे, लेकिन सेप्टिक ला अइसे चमकही टाइल्स लगही। हाँ, उहां पूजा करबे या जरही नहीं तो तमाशा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करजा मार। अच्छा, मैं मत बनाव कहिके नहीं कहत हों गा, लेकिन तोर हैसियत हे ना, तेकर हिसाब से बना। करजा त मत कर, उंकर घर उसने बनाए त हमू मन बनाबो भाई, ओकर आवक हे, कमात हे, ओकर घर दू पैसा के आवक हे, त उसने बने, तोर स्थिति तेकर हिसाब से बना, हे नहीं? त हमन आजकल करजा म मर जात हन। हाँ, लोन उठा ले, होम लोन। हाँ, मरत ले छूटबे ते, करजा छुटई मर गे ते, का मतलब हे तोर जीवन से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन ल अइसे बना के रखा, हे नहीं? तो भगवान के चरण में बंधे रहे, परिवार सुखी रहे, स्वच्छता ल अपनाओ जीवन में। केवल कचरा काली ल बहारे ल कुछ नहीं होय भैया। जीवन में कई ठन कचरा हे, काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष। हाँ, सब ला साफ करना पड़ी। वातावरण ला शुद्ध बनाओ, गांव ला अच्छा बनाओ, निर्मल ग्राम बना दो, नशा मुक्ति हो जाओ, तब जीवन सार्थक होय। तब जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया। काकरो घर वाला के नाम मुराली हे वो? त कानी भजो दाई हो, भगवान के नाम। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है। बोले लागही का? कई झन मने हमला का करना हे दई, आज के भजे के सही। हाँ हो, समझ गे, मोला कहाथे के गब्बर जुआन से कर रहिस हो, वो जान डारिस हो। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। चाहे जैसा नचा ले, मुरलिया वाले। चाहे जैसे नचा ले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान। पूनम प्रजापति 101 रुपया लखौली से द्रव्य दान अर्पण करे हे। हीरामन साहू सरपंच, मोहन साहू उप सरपंच और रत्थू साहू अध्यक्ष ग्राम विकास समिति, संतराम साहू जी उपाध्यक्ष ग्राम विकास समिति कर ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मदन धीवर, बिसेन धीवर और नरिनी धीवर परिवार कोर से 300 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रीतम धीवर वार्ड क्रमांक 8 से 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घनश्याम पारधी 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। स्वर्गीय देख तो का नाम। हाँ, भगवान के चरण कमल में वेदांत प्रकाश प्रजापति लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। बाबूलाल बंजारी 51 रुपया, दीपांशी धीवर रक्षक धीवर 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। ऑक्टो प्लेयर, पेट प्लेयर प्रेमलाल साहू बोरी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा शंकर 50 रुपया, दिव्यांशु 20 रुपया, लक्ष्मी पूजा, हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। किशन यादव ग्राम जरौद वाले के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, देवकरण यादव, स्वर्गीय देवकरण यादव, स्वर्गीय डॉक्टर हरि यादव, 100 रुपये द्रव्य दान अर्पण बकतरा से, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर विश्वकर्मा महाराज महल बना दिस अउ महल बना के चले लग गे। पार्वती मैया शिव जी कर पहुंचे लग गे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कर पहुंच गे भोलेनाथ, कथे काय पार्वती, महल बन गे? त बन गे त हांड़ी तौली नइ लेगस ओ, रांधगन, कइसे गोठियाथस मालिक? एक ठन छितका कुरिया ल बनाथे त उही त एक ठन नरिहर फोड़थे। हे नी, त उद्घाटन नइ करवा देस वो। शिव जी कथे का उद्घाटन? सत्यनारायण के कथा करवा दे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सत्यनारायण के कथा किही तब शिव जी कहे लगे, देख रे सेती केहेंव मैं, अब दू चार पइसा बोल बम में चढ़े तहू सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा पढ़े बर कते पंडित बने हे जी? वीरभद्र कथे एके झन प्रकांड पंडित हे महाराज। कोन? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, प्रकांड पंडित भैया। प्रकांड पंडित भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। कथा पढ़ने को, कथा पढ़ने को निमंत्रण दे दो भैया। निमंत्रण दे दो भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हे नी, वीरभद्र कहे लग गे, लंकापति रावण तोर चेला हे महाराज, उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। हाँ, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे। अउ ओकर ले बड़े पंडित नइ हे ना। एक काम कर, उही ल कथा नेवता दे दे जा, कथा पढ़े बर। तब वीरभद्र लंकापुरी चले लग गे। रावण देखिस वीरभद्र, स्वागत करे लग गे, "आओ, आओ महाराज, आओ।" काबर? ओकर जटा से प्रकट होय हे वीरभद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के जटा ले, हे नी? वीरभद्र ल प्रणाम करिस, "कइसे आगमन?" "शिव जी के संदेश हे, आप ला कथा पढ़े ल जाना हे।" "कहाँ जी?" कथे, "लंका में।" लंका में बात चलत हे, कहाँ जाना हे तोला? कैलाश पर्वत, पार्वती महल बनवाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे उद्घाटन में तोला कथा बोलना हे। कथे, "ले ठीक हे महाराज, अब कपड़ा लत्ता बदलन दे।" अला ला ला कहे त करिया करिया पहिरे बेचारा। हे नी, अब कथा पढ़े जाना हे, धोती बंगाली पहिरी अउ धरिस वेद पुराण अउ पुष्पक यान में आत। पुष्पक यान, डीजल पेट्रोल नी लागे, मन के गति से चले। कइसे वैज्ञानिक रहे ओ दरी। अब अभी डीजल पेट्रोल, साइकिल नी चले, बिना नी चलाबे, पैडिल नी मारबे त। नी त काली बिहनिया ल कहूँ, "चल ना दादा, जल्दी तरिया नहाए जाना हे," कहे। पैडिल नी मारबे ते पूजई हो जबे त नी ढोले हो, ढोलही। अब पुष्पक यान मन के गति से चले। चल रे कहे त उड़े लग जाए, दू झन कहे दू सीटर, गांव भर के बइठबो कहे गांव भर बर सीटर। अइसने रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुष्पक यान में दोनों झन बइठ गे, अउ आत रहय आज त सूर्य प्रकाश में वो महल चमकत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोन के भवन हे ना, अउ सोन के भवन सूर्य के प्रकाश परे तेमे चमकत हे। रावण देख डारिस, रावण कथे, "अरे, ये काय महाराज, आन दिन आप, अरे, इही तो महल हे, अउ एकरे उद्घाटन करना हे।" रावण के आँखी टेटरा निकल गे दादा, ये शटर चटक गे हे, बास रे। अतक सुंदर भवन, अउ भवन बने, काक बने हे दादा, अतक चमकत। जाग देथे ते सोन के भवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण देखिस त महल ला देख के मुग्ध हो गे, "अरे, शिव जी ये भवन ला का करही? जेकर बइठही तेकर रखिया जही, अउ गांजा ल पीही ते छत धुंगिया जही।" की सही आंकड़ा लगा हे रावण ह। काबर? शिव जी कर कीमती चीज के, हाँ, कीमत नहीं ओकर कर। कइसे? सब देवता बर अलग चीज लागथे, लेकिन शंकर जी बर कहींच नहीं हे, त एक लोटा जल, बेल पान, हे नी, उही ल चढ़ा दे, ओतकी म प्रसन्न हे बेचारा। त गा, अउ पसंद आ गे, हाँ, प्रगट हो गे, अउ नी आइस ओकर मन नहीं, त जीवन भर पूजा करबे त नहीं हो। त एक झन बावा रहय गा, बावा, अउ 4 बजे रात के नहाय ल जाय वो, 4 बजे पहाट के तरिया पार शिवलिंग रहय गा। हाँ, वो खुल्ला इसने शिवलिंग चांवरा मढ़ा दे रहा। अब बावा 4 बजे रात के नहाय ल जाय, कुकरा बासे ततकी जुवार। त पहिली कुकरा बासे त नहाय ल जाय। रामायण में झलोक बरनन, गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासी त। अब तो कुकरा च नहीं हे, सब मन पिया मन सिरा देथे, काला बासी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जात हो आहू, हाँ, ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं घबरा गे रहेंव, दादा ले उठिन ते दा उठत। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। त तरिया पार में शिवलिंग रहय, अउ बावा जाय रोज पूजा करे, अउ बेल पान धोवा धोवा चौंर चढ़ाय, अउ वापस आय गा। जइसे वापस आय, हाँ, त रऊ छोकरा गरवा ढीले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रऊ छोकरा जाय, देखे ठोमा ठोमा चौंर चढ़े हे, घुसिया गे रऊ छोकरा। ये बावा पगला गे। ठोमा ठोमा चौंर ला लोग लइका खातिर तेला फोकट के पथरा म चढ़ात कहिके दू तीन टेम्पा दे दिस दादा ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिवलिंग रहा तेला दू तीन टेम्पा दे दिस, खलखल ले चौंर झर गे। अइसे शंकर जी वहा महीना भर पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। ये दू तीन टेम्पा दिस ओकरे कर परगट हो गे। त डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आप जी डमरू बोले। आए भोले डम डम आप जी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आप की डमरू बोले। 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 प्रकट होके भोलेनाथ महाराज डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। एती देखना हो, सांप निकले। अंते ल देखथस बड़े जान सांप, हे नी? अब राउत छोकरा कर परगट हो गे गा। राउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे मिही त अवघड़दानी आंव, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस ओ। "अरे दुनिया चढ़ाथे भइया, ते काबर मारथस बिहनिया ले?" "हाँ, का मांगबे वरदान ते मांग ले, फेर इसने बिहनिया ले झन ठठाबे।" राउत छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे महाराज।" "कइसे?" "जेला मैं मर जाय कहंव नी, ते मरी जाय," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "जेला मैं मर जाय कहंव ना, ते मरी जाय," किहिस। काबर एकर भावना अच्छा उसने हे। ये अगरबत्ती जला के थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे हे। त मारेच वाला वरदान मांगही, जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर भावना गलत हे त उसने तो मांगही, जेला मैं मर जाय कहंव ना महाराज, ते मरी जाय किहिस। शंकर जी कथे तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे नी, ते मरी जाही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरवा नी डीलिस राउत छोकरा, भगवान के चरित्र हे जी, घर आ गे अउ लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ जंगल डहर अउ बइठे हे, ती डहर ले चीतर निकल गे। चीतर बड़े जान हिरन, अउ हिरन ला देखिस तब ओकर लालच जम गे। हाँ, बइठे बइठे कथे हिरन मरी जाय किहिस, पट ले गिर गे ददा हिरन। वो तो बछवा बरोबर बड़े जान हिरन, चीतर पट ले गिरिस तब उठिस अउ गोड़ ला धर के तीरत हे। बछवा बरोबर हिरन एके झन तीरे ल सकबे, पसीना पसीना हो गे। राउत छोकरा कथे, "अरे, हव एला लेगहूं तहन माई पीला खाही, अउ तीरे बर एको झन नी आत हे। अइसने म घर भर के मर गे का रे," किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे ददा। वो तो वरदान पा रहा हे, जेला मैं मर जाय कहंव ते मरी जाय कहे। तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो अइंठ गे। घर भर के मन जा। अब तीरत तीरत आत हे, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा जरा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। घुसिया के कोन रे रद्दा रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाय किहिस, अपने मर गे ददा। त शंकर जी वरदान दिस त कहीं पइस ओ। दूसरा के घलोक विनाश करिस, अउ अपनो विनाश करिस। देखव, ये मंदिर देवाला जाथव, कथा भागवत में जाथव, त ये साफ रहय। क्रोध नी, कइसे? आजकल पूजा करे ल जा रथे, ते मन क्रोध करत हे, दूसरा पूजा करही, दूसरा कटकटात, घोच न उधर। त इच्छा करबे त तोर मन में क्रोध आगे, काला वरदान बने मिलही तोला। कइसे? लइका मन जा रही, तेला हुदरे कोचके ल धरथे। अई नो तो नी जा, तो ददा के प्राण ला नी खा। मोरेच कर पूजा करा नी दे दई। या मन में क्रोध आगे, फेर का मतलब हे? निर्मल मन राखो, आत्मा शांत राखो, अउ भगवान के दरबार में जात हस, त ये बने रहय त पूजा कर। ये खोपड़ी गरम हे नी, गड़बड़ हो जाही ददा, वो वरदान विपरीत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राउत छोकरा पइत तइसने हो जाही, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हव। हमला पढ़ाए एक झन गुरुजी गा, हे नी? अउ घर डहर टेंशन होय, गुरु दाई सा आय अउ रूल में अतका मारे, फूल जाय। एक झन गुरुजी आयो, आयोडेक्स लगायो, हे नी? हव, परम धाम चल दिन, हव, गुरुजी मन, अउ कृपा हे हमला पढ़ाए ते गुरुजी मन आज ले, हव, कन्हो कम रही नी, खस ले पइसा निकालही अउ देथे मोला। नहीं गुरुजी, नहीं रे, सब झन देत रथे मोरो बेटा। पढ़ाए हों तोला, अब हमर नाम ल जगात हस। ये दे, हमर गुरुजी मन आज भी, हाँ, कन्हो कर मिलही त बिल्कुल वो निकालही अउ दिही। हाँ, सब झन देत रथे त मैं देखथों त मोरो मन आनंद लागथे। अब महूं कथों के मोर पढ़ाए लइका हे कही। कइसे? राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस हमर गुरुजी, अउ रामायण के, अउ कवि घलोक पुस्तक लिखे हे, रामायण के प्रवक्ता, एके संग प्रवचन करन वो, हाँ, रामायण बोले, वो कहे मोर चेला बइठही कहिके, मैं कहा मोर गुरुजी कही। हाँ, अब परम धाम चल दिस। हाँ, प्रातः स्मरणीय गुरुजी, हाँ, गजानंद देवांगन गुरुजी। हाँ, छुरा स्कूल में रहिस, ओकरे नाम से अब स्कूल चलत हे, गजानंद प्रसाद, हाँ, आदर्श पूर्व माध्यमिक शाला छुरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुजी के नाम से स्कूल चलत हे। पहिली राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस, 2 साल अउ उपराहा पढ़ाइस ओकर सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई गुरु अच्छा रही तब गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना, अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर दिस, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गुरु, हाँ, प्रकाश दे काम करथे, जीवन ल प्रकाशमय बना देथे। ओकर सानिध्य में त रहो, ओला मन से ते मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ ले शिक्षा मिलत हे वो गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दत्तात्रेय महाराज 24 गुरु बनाइस, दत्तात्रेय। हाँ, घुई कीरा ल गुरु माने, घुई कीरा। लाइट अंजोर में उड़ा के नहीं आथे वो, वो कीचड़ में घलो खुसर जाथे। कीचड़ लद्दी में खुसर के निकलत रहा एक दिन, ओला देख डारिस दत्तात्रेय, लद्दी में खुसरे निकले, एको ठन चिखला नहीं लटके। वो हाथ जोड़िस, "वाह प्रभु, तहू गुरु च, ये चिखला में भले रथस, लेकिन एको कनी चिखला तोर ऊपर नहीं लटके, है नी? उद्दे लाइफबॉय में नहाए के सही दिखथस, है नी? तहू गुरु च।" देख, ज्ञान मिलिस ना, भले संसार के माया में घलो फंसे रहा, लेकिन यहाँ से निकलबे ना, त निर्मल रहा ये आत्मा, दाग मत लगे रहा। कहना ये, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसारी जीवन में भले जीवन व्यतीत करो, लेकिन भगवान से लौ लगा। हाँ, ऊपर से माया में लिप्त रहो अउ अंदर से भगवान से जुड़े रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल हमर गड़बड़ हे, हमन ऊपर में भक्ति देखाथन अउ तरी धारे में फंसे, माया में फंसे। नहीं, ऊपर से माया में फंसो अउ अंदर से भगवान से जुड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, अब भक्ति दिखावटी करे के नहीं होय भई, यहू बात बता दे। ते मैं भगत हों कहिके वहाँ गली गली माला जाप घूमत हे, त वो ऊपर वाला हे, वो समझ जा। वो तरी में ओकर कपट भरे। भगत मन ह कभी उसन नहीं करे। वो कतका जुआन भजन करही तेला जानत नहीं हो। वो कोनो ल बताए के जरूरत थोरे, वो तो भगवान हो, तोर काम हे वो। गली गली ते माला धर के किंजरत हस, दूसरा ल देखात हस, त वो थोरे भक्ति हे। कतका जुआन पूजा करबे, पाठ करबे, तेला कोनो जाने मत। तोला भगवान अउ तोर से मतलब हे, दुनिया से मतलब मत राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भगवान अउ भक्त के बात हे भई, ये बात। माया, हाँ, ऊपर प्रबल रहा, लेकिन अंदर में भक्ति के निवास रहे, भगवान के निवास रहे, तिही संत बन सकथे कलयुग में, है नी? हाँ, अउ अंदर से माया झपाए हे, ऊपर में बाबा बने हे नी, त फेर गड़बड़ हे, वो समझ जा, वो कब धोखा खाही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पहुंचिस, हाँ, शिव जी ल प्रणाम करे लगे, हर हर महादेव। आव, आव रावण, आव। कैसे महाराज? अब देखत तो हस भई, महल बने हे, अब ये महल के उद्घाटन तोला करना हे। देख ले सामान कहीं चीज कमी होही ते। वाह, तोर घर का कमी रही महाराज? हाँ, देखिस पूजा पाठ के सामान, गौरी गणेश सब बने हे। गौरी गणेश प्रथम पूजा, हाँ, ओकरे होथे। सबो सामान खंग जही त बन जही, लेकिन गौरी गणेश खंगही त नी बने। अउ गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नी बने। भोरहा मत रह। एकरे सेती ठिकाना नी परत हे पूजा पाठ। पंडित नेवता आगे कथा पढ़े बर, भागवत पढ़े बर। हाँ, गौरी गणेश बना हे वो, हाँ, हाँ। त लइका ल भेजथे, जात रे गोबर लानबे, कोन जनी वो भैंसा चोता हे के का हे? गाय गोबर, गौ माता के गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ उही म लक्ष्मी के निवास। ये दे, महल ल देखत हे रावण, नजर गड़ गे, ओतकी जुआन पार्वती मैया, हाँ, सिंगार करके पहुंचे लग गे। कहाँ आथे? वो कथा स्थल में। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे। सब ल बजाना हे, तुम्हरे सिंगार हे दाई हो। आओ, सब ल सिंगार करना हे जोरदार, माता के सिंगार हे, ओला चढ़ाबे त तुमन सिंगार करत। अब आजकल तो गड़बड़ होवत, डोकरी मन मेकअप करत। अभी रायपुर गे रहेंव मैं कथा म त देखेंव बबा, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे। हम देखेन तेला कहा था, कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। हाँ, ओकरो एब्रो वहाँ धनुष बनाथे अइसे। अउ एला रंगई त रंगई जी नी जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जाथे, त उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आथे," कहि। मैं नी कहाथों गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाथे का ना मेकअप, जोरदार फबे बहिनी ते मेकअप हे, कोनो झझक गे ते मेकअप हे। कइसे? काला चुप रे हस रे, किही त का मतलब? फब जाय, ओकरे नाम मेकअप। हव। ये भांवर ल काटथे रंगाथे, महूं नी जानत रहेंव गा। रायपुर गुढ़ियारी म कथा चलत रहा। हाँ, 5 दिन कथा, अउ एक झन माता आय, अउ एक दिन गोपीचंद के कथा बोलत रहा, त रोइन गा माता मन, रोवत रहा। एक झन अइसे पोंछिस आंसू ला, एक झन अइसे पोंछ पारिस, ये बांटा गायब होगे। अइसे पोंछही त नी पोंछा गे वो आंसू सन में। मैं तबला वाला ल कथों, "ये कइसे रे?" कथे, "नहीं गा, रंगाय वाला हे।" अइसे रंगाथे, बांटाच नहीं हे त कइसे करही? फब जाथे का नाम मेकअप भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान तो अतना सुंदर बना देगा। हाँ, मैं नहीं कहा तो मत करो मेकअप करे बरे, लेकिन फब जाए तो दूसरा के मन भा जाए। गा सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। कोनो झझक के ते मेकअप नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी पार्वती 16 श्रृंगार करके पहुंचे लगी। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। चंदन काठ के पीढ़ा मंगा के जमुना पाँव पखारहूं वो, जमुना पाँव पखारहूं। चंदन काठ के पीढ़ा मंगायो, जमुना पाँव पखारहूं वो, जमुना पाँव पखारहूं। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती 16 श्रृंगार करके आइस हे, त रावण सती माता ल देखे रहय, पार्वती दर्शन नहीं करे। अउ जइसे पार्वती आइस नहीं, त पार्वती ल देखे लग गे रे, ये जजमानिन अब्बड़ सुंदर हे, अगर लंका ये चली जा, त लंका शोभायमान हो जाय। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांठ जोड़ दिस शिव जी अउ पार्वती के। हाँ, अब कथा शुरू कर दिस गा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू या, बड़ चढ़वाथे कहे। अरे तो ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथा? बरा, सुहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता। अउ देवता आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो? लक्ष्मी चढ़ाबे त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। कइसे? अउ लक्ष्मी घर में लानना हे ना, त दया, परोपकार, काकरो दुख सुख में काम आना सीख जाव, लक्ष्मी तोर बर प्रसन्न हो जाही। त आजकल हमन लालच में पूजा करत हन लक्ष्मी के, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। लालच में करबे थोरे, काकरो बर ते दया च नइ करा। लक्ष्मी काबर बने हे? दया च करे बर। दीन दुखी ल तारे बर लक्ष्मी बने हे। कइसे? अउ लक्ष्मी प्राप्त करना हे ना, त तोरो मन में दया रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते काकरो सहायता च नइ करत हा, कोनो भूखल भोजन च नइ करात हा, तब तोर घर में अन्नपूर्णा के थोरे निवास होही रे भाई। हमन कथन सब चीज हल में मिल जा, अइसन नहीं। गौ धन, गज धन, बाज धन अउ रत्न धन खदान, सबसे बड़े संतोष धन, सब धन धूरी समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संतोष धन जेकर कर हे ना, त वो सबले बड़े धनवान। करोड़पति हस अउ तोला नींद भर सुते ल मिले, न भूख भर खाए ल मिले, परिवार संग रहे ल नइ मिली, त का काम के तोर धन हे ते बेकार नहीं। आजकल कई झन कमईच में मरत हे। वाह, मोर अतका अतका घाटा हो जाही भाई, कथे, हव, तोर जीवन घाटा में हे बाबा। परिवारे से, पत्नी से दू मुंह प्रेम बोले नहीं सका, परिवार से, है नी? हाँ, बेटा का चीज हे तेल जानत नहीं हे, वो पिता का हे तेल जाने नहीं हे। उसनो धन कोई काम के? कइसे? 12 महीना ते बिजनेस में लगे हे, अब करोड़ों के संपत्ति बनाए, है नी? परिवार में सुमति नहीं होइस, न प्रेम नहीं होइस, का मतलब? बड़े बड़े घर के बहू बेटी मन रोथे, हम कई जगह गे हन त रोहे। कहाँ गे सेठ जी? कथे, का बताओं बाबा, हम जब ले शादी हो के आए हन, हम पति के सेवा नहीं करन, न वो हमला देखे न कहीं। का मतलब, केवल धनेच काम के का? परिवार में सुमति बना के रखो, परिवार में प्रेम रहा, है नी? भाई बहिनी में प्रेम हो, पति अउ पत्नी में प्रेम हो, परिवार में सुमति हो, भले गरीब रहा लेकिन प्रेम ह तोर घर में रहा है। बिना प्रेम रीझे नहीं तुलसी नंद किशोर। करोड़ों के संपत्ति अउ जे घर में भक्ति नहीं है, प्रेम नहीं है, त वो धन बेकार है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चीज हे रे भाई, त प्रेम ला बिल्कुल अग्रसर रखो, प्रेम में ही भगवान के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शुरू करे लग गे गा, है नी? कोन ह? रावण गांठ जोड़ दे हे, कथा शुरू कर दी, चावल फूल धरा दी अउ कथा शुरू कर दिस रावण ह। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। एती ल देखना, वो कथा शुरू हो गे। एक अध्याय सिरा गे, अंते ल देखथस। हाँ, फेर चावल फूल धरइस गा। पार्वती ल देखे अउ महल ल देखे। पार्वती कथे, "अई, ये कइसे ती पुस्तक उस्तक ल नी देखे दई? वो तो बिना देखे पढ़इया ए।" ओती रावण वो महल ल देखे अउ जजमानिन पार्वती ल देखे अउ दूसरा ल नी देखे। अउ एती कथा शुरू हे, है नी? एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया, राजा प्रसाद ल नी खाइस, राजा के 100 झन टूरा मर गे। प्रसाद नी खाइस तेकर सेती राजा के 100 झन टूरा मर गे। पंडित देवता मन कथे, "तोला कथा करवाए लागही महाराज।" राजा कथा करवाइस, प्रसाद ल खाइस, राजा के 100 झन टूरा जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनिन ठिनिन, हाँ, चलो आरती कराओ की। शिव जी पार्वती ल खड़े करवा दी, अब आरती धरा दे ददा। ता जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, क्षण में दूर करे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट, पल में दूर करे। जय जगदीश हरे। घंटी बजाए लग गे, आरती होइस, ओकर बाद बइठार दी, चावल फूल धरा दी ददा। ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, यही तो असली समय। ब्राह्मण दक्षिणा, शिव जी कहे लगे, "रावण, अरे मोर घर कथा पढ़े ला हे जी, कइसे? एक लोटा जल ला चढ़ा देथे, तेल वरदान दे देथंव, तोला नी दूं, का मांगबे त मांग ले," किहिस गा। पार्वती कथे, "यहू अलकरहा हे दई, अई नी, 5000 एक रुपया नी देतिस, का मांगबे त मांग ले," कथे। ये तो अवघड़ दानी हे शंकर जी। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। जे मांगबे ते दे दिही, बड़ विचित्र देवता हे, अवघड़ दानी, एकरे सेती कथे हो। रावण कथे, "त मांगहूं तेल दे देबे महाराज?" कथे, "त लबरा समझे हस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव, मांग वरदान का चाहिए बोल।" त ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दे महाराज किहिस रावण। ब्राह्मण दक्षिणा में ये सोन के भवन ल दे दे। शिव जी कथे, "ये ले।" पार्वती कथे, "हत तोरे अजरहा बाम्हन, इसने बाम्हन ल कोन बलाही गा? जिकरे उद्घाटन में जाबे तिला मांग लेबे त।" कइसे? अभी आवास म काम देथे सरकार, अब मिला जुला के बने घर बनाए हस, अब पंडित देवता कथा पढ़े ल आही, अब उद्घाटन में भवन ल मोला दे दे कही त देबे? कपाट बेड़ी ल देव रे, बाम्हन ल इहिंचे गड़िया देव। नी दे, पार्वती गुस्सिया के शिव जी ये ले कि दे दिस गा। महल ल दे दिस ब्राह्मण दक्षिणा में, सोन के भवन, त उद्घाटन के दिन वो रहे नहीं हे, ओला दे दिस, जा, जे पूजा करे ला रही तिही ला। अब पति दे डारिस त पत्नी ला देना हे का? वहू दिस। हाँ। फेर चावल फूल धरिस, भुरची दक्षिणा समर्पयामि। पार्वती कथे एकर खंगे चिया जा रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा। शिव जी कथे ब्राह्मण दक्षिणा ल दे डारेंव, त भुरची दक्षिणा नी दिहूं जी मांग। रावण कथे फेर ये डेंजर वाला हे कि, अरे कहीं वाला होय मांग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मांग ले। त ब्राह्मण दक्षिणा महल ल दे दे महाराज, कइसे? अउ भुरची दक्षिणा में ये जजमानी ल दे दे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दक्षिणा में ना ये जजमानी ल दे दे। शिव जी कथे ये ले, गांठ ल जोरिस, हेर दिस, अउ शिव जी रेंगते रेंगिस, पार्वती रोए लग गे, प्रभु, आज ते मोला भुरची दक्षिणा में दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। आहा, कहिता माता मन रोथे गा गा के, ये टिपेच परथे आंसू दाई मन के। हाँ, इही कहिते पला ले बांधा फूट जाय। हमर सुखर्रा पर गे ददा मन के। हाँ, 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 कबे तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे दे ना, आंसूच नहीं हे त काला रो। अउ माता मन ल ओखी चाहिए, साल भर में तीजा जाथे तिहां रोथे। अई का बाय नोनी कथे, परन दिन आहों भौजी, बने बने रथस या कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हे तिहां, ये टिपेच म रथे आंसू, त आंखी ले आंसू बहत हे, त कहां जाथे वो? अटकट्टा तरिया म जाथे का? कइसे? हाँ, अब तरिया म नहाय ल आथो ना, त निरमा पाकिट ल उहां उफला रहे हों गा। हौ। बागेश्वर महाराज कर गेंव त आइए, आइए सालिक राम जी की। हाँ, अब मंच में काला डायमंड छत्तीसगढ़ के किहिस। काला हीरा। हाँ। सब जात रथन तिहां, हाँ, सब बोलत रथे, भगवताचार्य के उपाधि दिसे, शंकराचार्य मन के समागम में गे रहेंव, पाटेश्वर बालक दास जामड़ी, पाटेश्वर धाम, ओ ले गे रिहिस मोला, हाँ, शंकराचार्य मन के समागम, उहां गेंव त मैं पोट पोट, काबर ओमा तो हर चौपाई ल जानथे ददा, कई ठन वेद के ज्ञाता हे, तब शंकराचार्य बने जगत गुरु, अउ उंकर मन कर मोला कथा बोलना हे, काला बोलहूं, ओ जगत गुरु जी कथे, तोला शिव विवाह प्रसंग बोलना हे। अइसे किहिस गा, मैं सुकुरदुम हो गेंव। अब बोलेंव भगवान के दया अइसे, वो हार धर के आइस अउ पहिरा दिस, अउ पहिराइस अउ पीठ ल थोपिस, जा, अब शिव पुराण बोलबे, जा मोर आशीर्वाद हे। वो शिव पुराण कथा के डिग्री मोला शंकराचार्य कल मिले। हे नी? भागवत कथा त बोलते रहे, लेकिन अभी बागेश्वर सरकार करा वो उपाधि मिलिस के भगवताचार्य। आप ला, हाँ, छत्तीसगढ़ में घोषणा किए जा, हे नी? वो मंच में, हाँ, दक्षिण कौशल पीठाधीश्वर, हाँ, राजीव लोचन दास जी, जे चित्रकूट में रथे, उही हा, हाँ, वो स्वागत करिस, उही हा मोला भगवताचार्य के उपाधि दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कालेश्वर महाराज जी हमर, हाँ, जेंजरा वाला महाराज, जे रायपुर में रथे, जेकर द्वारका में भागवत हो, वो मोला शिव पुराण के गद्दी में अपने बइठारे रिहिस, ओकरे गद्दी रिहिस। अउ 12-13 साल ले वो गे रिहिस अपन चेला घर, समय नी बन सकिस त मोला भेजिस, अउ अपन गद्दी में बइठारिस अउ तिलक सार दिस, जा आज ले। हाँ, ते शिव पुराण बोलबे कि वो कामदेव कथे मोला वो। मैं केहेंव कामदेव मत कह, जल के राख हो जाहूं, कोन कथा बोलही? तमाशा करत हे। अइसे केहेंव त ले भाई कामेश्वर कहूं कि। त वहू डिग्री दे, अब संत महात्मा कृपा, हे नी? अब मोर गुरुजी हे मोला, छोटे रहेंव तब कीर्तन बोलों गा। हाँ, त महाभारत बोल देंव, हे नी? हाँ। गोपीचंद के कथा, पंडवानी बोल देन, भागवत कथा बोल देन, रामायण कथा बोल देंव। त गुरुजी मैं नानचर रहेंव, छोटे 15 साल से कथा बोलत हंव, हे नी? त वो मोला चटक मटक कहे, बोले, "बलाव रे चटक मटक ल," हे नी? कृपा हे मालिक के दया से चलत हे। दीवान जी के सानिध्य मिलिस, हे नी? हाँ, वो कोनो ल खुशी रे नी कहा। संत मन बताइन, खुशी रे कहिके नी कहा जी दीवान जी। एक दिन गेंव मैं, अउ गेंव पाँव परेंव, कहींच नी किहिस। मैं केहेंव, "खुशी रे नी कहास गा?" तब पीठ ल भदाक ले दिस, "ले खुशी रे जा।" ए दाग ओकरे आशीर्वाद हे, अब चलत हन संत महात्मा मन के। भले छोटे उमर, लेकिन बड़े-बड़े संत मन के दर्शन होइस, अउ ओकरे कृपा हे जो आज ए दे, हाँ, जगह म चलत हन। चार साधु बनिन, चार झन कीर्तन वाला हमर घर से, हे नी? चार झन साधु हे हमरे गांव से। अभी महामंडलेश्वर सिरकट्टी आश्रम, सिरकट्टी आश्रम, चतुर्भुज आश्रम, उहाँ महामंडलेश्वर, वो हमरे गांव के, हाँ, हे नी? सिया गोवर्धन शरण जी व्यास, महामंडलेश्वर अभी छत्तीसगढ़, हे नी? अउ एक झन हा, वह पठानकोट में रथे, पंजाब में, सुदामा शरण जी, वहू ऊंचे के मठाधीश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू हमरे गांव, हे नी? एक झन हा वह राजकोट में रथे, जे मोर साथ पढ़े, ओकर नाम पूरन शरण। हाँ, वो तोतरा हे। त ना भैया, दान खान डाबो ना, अइसे कहे। अउ आज साधु बन गे भाई। हाँ, बड़े पद हे आज। हाँ, देखथे यूट्यूब में, अब शेयर चलत रथे फोन में। वह राजकोट में रथे, वहू एक ठन मंदिर के पुजारी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन अशोक सरन, हाँ, जे सुदामा सरन जी पंजाब में हावे, तेकर, ओकर छोटे भाई ते अयोध्या हनुमतगढ़ी में रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार साधु बने अउ चार झन कीर्तन वाला। एक झन हमर ममा रहिस कीर्तन वाला, आजू राम जी। ओकर बाद नारद टीकम, ओकर बाद में, अउ ओकर बाद हम अब लइका झलोक तैयार होत हमर। रामायण चलत हे, अब हमर परिवारे उसने कथा कहानी वाला हे, पूरा वंश आत हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिताजी मन सब कलाकार रहिन हे, ओकर बाद तो हमर, वो समय में यूट्यूब के जमाना नइ रिहिस हे तो होत हे 2-4 साल, नहीं तो ओकरो मन के फोटो रहे रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा हे मालिक के जो, हाँ, लगा दे पीढ़ी दर पीढ़ी भगवान के नाम गाते रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेरा नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। तेरा नाम का दीवाना मंदिर को ढूंढता है। भगवान के आराधना करे लगे ब्राह्मण, कहे लगे, एक काम कर महाराज, ब्राह्मण दक्षिणा में महन ल दे दे अउ भुरची दक्षिणा में पार्वती ल दे दे किहिस गा। हाँ, शिव जी दे दिस, शिव जी रेंगते रेंगिस अउ पार्वती रोए लगे, मालिक, आज ते मोला भुरची दक्षिणा में दे दे मालिक, तोर बिना मैं कइसे रहूं भोला, मैं का करूं भोलेनाथ। हाँ, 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 कहिके रोवत हे। रावण खस ले महन ल उठाइस, वो तो डोंगरी ले उठाई आए, कालमदार हाथ ल टांग दिस अउ उठा दिस, अउ सोन के भवन ल धर के जात हे। पार्वती भगवान नारायण के आराधना करे लगे, मालिक, ये रावण के चुंगल से मोला छोड़ा दे। का रावण ज्ञानी रिहिस हे। हाँ, पार्वती ल लेगत हे कहाँ? लंका। अगर लंका लेग जाही ना, त रावण के मरना दुर्लभ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक घांव शिव जी लेगत रहिस शिवलिंग ला, कहाँ लंका, कहाँ कैलाश, कहाँ रोज पूजा करे ल आहूं महाराज? त कइसे? एक ठन मोला शिवलिंग दे दे, ओला स्थापना करहूं, पूजा करहूं। त लेग जाबे रे, कथे, नी सकूं गा, अतका बड़ डोंगरी ल उठा देथंव ते। शिवलिंग दे दिस शिव जी, देख फेर, एला कोनो जगह मढ़ाबे मत। रावण कथे, दे ना, किहिस अउ शिवलिंग ल धर के जात रहा। हे नी, बीच में ओला लघु शंका लाग गे, शरीर साथ नी दिस रावण ला। कइसे करों ददा, एला मढ़ाय ल नी के। त भगवान के लीला हे। तो गणपति महाराज हा गैया चरवाहा बन के वो आय रहा। तग गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए ब्रज वाला हो माँ। गैया चराए। ये पार के मन तुंहर छुट्टी हे का? ताली ल बजाव दाई हो, मैं अभी देखेंव वहां डहर अउ हे। अउ लाइट के सेती दिखत नहीं होत। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए ब्रज वाला हो माँ। गैया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गैया चराए नंद लाला हो माँ। ओ गैया चराए ब्रज वाला हो माँ। गैया चराए ब्रज वाला हो माँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। लइका ल देखिस तब, हाँ, रावण हो शिवलिंग ल धरा दिस, ए बालक ले एक कनी पकड़, मैं नहीं, एक कनी धर, मोर हाथ ले किहिस। अउ लघु शंका चल दिस ददा, 2 घंटा बीत गे, काबर आथे? ये लइका कथे मैं गाय चराहूं ते शिवलिंग ल धरहूं, उही कर मढ़ा दिस ओला। माढ़ गे शिवलिंग, अब एती गैया चरात रावण आके देखिस नी, हला डारिस, फेर तिल भर तो टरतिस। गुस्सिया गे रावण, ए उठत नहीं हे रे, कहिके अउ चपक दिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही बैद्यनाथ। प्रेम से बोल बैद्यनाथ महाराज की जय। बोलो सारे एक साथ, जय जय बाबा बैद्यनाथ। बोलो सारे एक साथ, बोलो बाबा बैद्यनाथ। बोलो सारे एक साथ, जय जय बाबा बैद्यनाथ। बोलो सारे एक साथ, बाबा बैद्यनाथ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बैद्यनाथ महाराज अरे नी उठिस नी त तेन अउ चपक दिस गा तरी डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब शिवलिंग उभरे हुए हे, लेकिन बैद्यनाथ जाबे तो दबे हुए। काबर ओला चपक दिस रावण, नी उठत ले उधर रहे लगे। अंगठा म चपक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब शिव जी ल लेगे नहीं सकी, त पार्वती ल मांग के लेगत हे। पार्वती पुकारे लगे भगवान नारायण ल, प्रभु कृपा कर देते, मोला ए रावण के चुंगल से छोड़ा देते कहिके नारायण के आराधना करत हे। त गा श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण नारायण। भगवान के आसन डोले लग गे, लक्ष्मी चरण दबात हे नारायण के। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े कराओ कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नहीं लगड़े। ले निया लगड़ के, त तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन कमात धमात हन ते। वो रात भर नहीं लगड़ाय गा, लेकिन भई आराम कर कहे। पहली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। है नी? ता, एती ल देखो न, वो मन ल देखो। अब ये जो ये जातेच रही, माता मन के तीन ठन गोठ कहाँचो नहीं सिराय। सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखथे हो। आई कतका के अपन लुद लुद ले हे कहे, ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के रखे रहे संदूक। उहाँ ल दूसरा को, का साग खाय बहिनी? कथे रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, ओकर कई झन रहे, तोला का करना हे? तिही पोसबे का? ध्यान कथा में राखो, अवइया जे ओम ध्यान मत। त जे हे तेला देख। माईलोगन ल देख के माईलोगन मोहाथे वो। मोहन नारी अउ नारी कर रूपा। रामायण में लिख दे हे बाबा तुलसी, नारी ल देख के नारी मोहाथे का? कोनो प्रतियोगिता में देखे हे? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो बने पहिर के रेंग दी, घुसिया जाथे, मिट, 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 मिट करत दुखही। कइसे? नारी ल देख के नारी मोहाथे? नी मोहाय। अउ नारी के सुंदरता के बारे में ते दूसरा नारी करा, हाँ, गोठिया देना, वो खिलाफेच रही हो। अउ उनका घर बहू आहे ते जोरदार हे वो, अब्बड़ सुंदर, हाँ, देखे हन। ओकर माथा चौड़ा हे ते, वो बताई ती वो, हाँ। अब्बड़ कमाथे वो, उनकर घर बहू आहे ते, हाँ, देखे हन कमाथे, ओकर अंगरी ल देखे, जिमीकंदा पोथी सही नेते हे। एक ठन, एक ठन खिलाफ वो नी गोठियाही नी। हाँ, ते अनुभव कर लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ध्यान ला कथा में राखव दाई हो, अंते नहीं, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर्षा, दिव्यांश, भाव्या, गज्जू, यादव परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। जय धीवर, सेरी खेड़ी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। लखौली से तोरन, हाँ, स्वर्गीय तोरंदा ढाबा पूरा परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। गगन रुद्राक्ष, नंद कुमार वर्मा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रदीप महिलांग की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। वेदिका साहू, वानी साहू 100 रुपया, गायत्री 100 रुपया, जीवन साहू की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। नवन्या साहू, भोकू साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण। हाँ, विशाल टांडी, जमुना टांडी, भव्यांश टांडी परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान, देवकी साहू की ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। विद्या, हिमांशु, कैलाश, काजल साहू समस्त परिवार की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान्हा my dear मस्ताना, सब ला टांगना हे, डिस्को वाला हे। हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई गौर दीवानों का दीवाना। ओ भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। की जय। नारी के धर्म हे पति के चरण सेवा करना। रामायण में लिख दे हे बाबा तुलसी, का लिखे हे? एक ही धर्म अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल सेवा करा। गोड़ हाथ लगड़े कराओ कहाथों ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले न या लगड़ दे, तो तोरे गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। कइसे? त कहाँ पाबे, पहिली त अपने दम मोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जथे, मुड़ाल गे हे, देखत रहो। कमाय धमाय रबे या खाय के जुवार घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे, देखो झनऊ निकल जथे। ए कोन ला कथस दीदी? उही तोर बड़े, उसने ची बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे कहे। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ला दिही, एक थारी निकालथे, अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। आबे करी बिचारा हा, हेर तो कथे, जानो ओकरे घर बोजबे, खाय पिये के बेरा नी जानो। अरे हेर ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही तऊ सूत जथे, खाय नी देस या कथे, लइका ह रोवत हे, नी देखत हे। कइसे? आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते, ओला खाय चल नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। नारी बर पति के जूठा परसादी महापरसादी, उमे हेर अउ खा। अउ जे नारी पति के जूठा म परसादी पाथे, ओला सौभाग्यवती नारी कथे। बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपकाय, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हो। ऐ कुड़ेरा वाला किही तई त मंदवा के ल थोरे केहूं बबा। कइसे? वो तो कुकुर नी खाय वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए चरण दबात रहा लक्ष्मी माता ह काकर, विष्णु जी के चरण सेवा करत। तागा क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी चरण से दबात हे, त आसन डोलत रहेगा। हाँ, आसन डोली तब कहे लगे, प्रभु, काबर डोलात हस? कथे, मैं नी डोलावों। त कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तोन, अइसे, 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 कइसे? कइसे? ब्राह्मण दक्षिणा में महल ल दे दिस, अउ भुरची दक्षिणा में पार्वती ल दे दिस। कोन ह? शंकर जी। यहू बड़ विचित्र दानी दई, अपन के घरवाली ल कहीं दान में दी, कथे दे दी। अउ ओला रावण ह लेगत, अउ अगर रावण लंका लेग जाही ना, त ओकर मरना दुर्लभ हे, ओकरे सेती पुकारत, जान प्रभु दया कर दे, कृपा कर दे, रावण से छोड़ा दे, मोला जाए के जरूरत नइ हे। त कोन जाही? मोर मन। त तोर मन कोन हे? कथे नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जेकर बाद रद नइ होय तेला नारद कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद ल कहे लगे, ए नारद, कथे प्रभु, एक काम कर, रावण लंका लेगत हे पार्वती, लंका लेगे ल झन सके, बस अतकी काम कर दे। कथे हव प्रभु, तोरे काम करे बर तो मैं साधु बने। ये तीरे, हाँ, रावण जात हे महल ल धर के, ओती नारद आत बिहनिया के बेरा आएगा। ता पहावत बिहना, ता ये जम्हावत हे जी, ये ओंघावत हे जी, जम्हावत हे जी। ता अइसे करे ल धरत रहिस, मैं गाना गाय चुप होगे, ओकर जम्हासी भाग गे तइसे लाग। ता जम्हाना नइ हे। हाँ, ये जम्हात रहे ते संभल जा। मैं अंते ल देख के कथों, एती ल देख के कहत मतलब समझ जा। हाँ, उच ल देख के कबे घर चल दिही, का ठिकाना हे। मैं उच ल देख के नइ कहा, मतलब समझ जाव कते हरे ते। ता, हे नी? बिहनिया के बेरा नारद जी ओती ल आत हे, फिर रावण चले जात हे, तग। पहावत बिहना, मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना, मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। नारद जी आत रहा, नारद देखिस हे, नारद ल देखिस रावण, प्रणाम करे लगे, प्रणाम देव ऋषि। कहो रावण कहाँ से आत हो? वाह, कथा पढ़े ल गे रहे हो ना कैलाश। काकर ये उद्घाटन रिहिस महाराज ये महल के। ब्राह्मण दक्षिणा महल ला दे दिस, अउ भुरची दक्षिणा में पार्वती ल दे दिस कि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, "लबरा गतर के, कोनो अपन के नारी कोनो भुरची दक्षिणा में दी, वाह, दे हे गा। वो ह नकली पार्वती होही" कि दिस नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नकली पार्वती होही। हाँ, भीतरी में रहत ते सुने लग गे, बस इच मोर बाँचे के उपाय दई। असली अउ नकली एके झन तो पार्वती, अउ कहाँ के नकली पार्वती? लेकिन नारद का कहाथे, वो नकली पार्वती होही। रावण के 10 ठन मुड़ी रहते चकरा गे ददा, घूम गे। हाँ, 10 मिनट के बाद कथे, असली अउ नकली पार्वती में का अंतर हे महाराज? रावण कथे, हाँ, अब गेर में उतर गे रोगहा किस। वो एके झन तो पार्वती, अउ कहाँ पार्वती? कइसे? असली अउ नकली पार्वती में का अंतर हे? अइसे कि त असली पार्वती होही ना रावण, अउ जोर से चिल्लाय। काबर? वो भीतरी में हवे ते सुने, अउ सुनही तब बाँचही कहे। असली पार्वती होही नहीं, त कहर कहर महर महर महकत होही जगह। भाई, अभी दुर्गा जी बइठे रहिस हे, अउ दुर्गा जी बइठे रहिस ते कतक सुंदर लागत रहिस हे। कइसे? अउ अभी जाबे तो बइठे रहिस ती करा। कइसे लागही तोला? देवी देवता दरबार के प्रभाव अलग। ता महरा महरा महके वो दाई तोर अंगना, मैया तोर भुवना, महरा महरा महके वो। महरा महरा महके वो। बलांव का देवता चघांव? चुप्पे हावो, जे नी भजी नी, देवता चघही। मैं बता देत, मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब देवता ला थमन धर के घूमत हे। सब ला ताली बजाना हे, जे नी बजही देवता चघही। हाँ, पक्का हे। उतरिया डहर घोलंडी तेल हमन का करबो दादा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, झूम जा, मन आनंद हो जा। ता तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। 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 तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो। सुंदर। रावण कहे लग गे, अगर असली पार्वती होही ना रावण, हाँ, त कहर कहर महर महर महकत होही, अउ नकली होही त नाक दे नी जाय, भक ले। बस सही किहिस वा। त हाँ, पार्वती सुंदर सही हे, महकत रही त मोला लंका लेग जही दई। अतका दुर्गंध भर गे उहाँ, हाँ। रावण कथे, अब देख लेथों भई, कहि खोलिस कपाट ला, टें किहिस भक ले बस, चल, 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 बस सौदा, तोला लंका म लेके कइसे करहूँ? पार्वती ला अवसर मिल गे, खस ले उतरिस अउ भतका डहर रेंगते रेंगिस गा। रावण कथे, भले, हाँ, भुरची दक्षिणा ल ठगिस ते ठगिस, ये महल ला त मोला दिस, उही महल ला धरिस अउ लेगिस, उही सोन के भवन, सोन के लंका ओकर बबा घर ले पातिस। पार्वती अपन बड़बड़ा दिस, घुसिया गे। पार्वती, अरे दुष्ट रावण, ते दरिद्री में पुरोहिती काम करत हस, अउ तोर मन में दरिद्री हे। जा, मेरा श्राप हे, वो सोन के लंका में तोला कभू शांति नहीं मिले। कइसे? हाँ। अब वो एक दिन लंका ल मिही लेसहूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लंका लेसही त पूछी बाढ़िस नहीं। कइसे? त पूछी बाढ़थे। हनुमान जी के पूछी नी बाढ़ गे गा? हाँ, त स्वयं शंकर जी कोन हे? शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर जी, हनुमान जी अउ पूछी में शक्ति के निवास रिहिसे, वो पूछी बाढ़िस अउ उही लेसिस, उही पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे, श्राप मिल गे ओला, उही दिन ले, हाँ, दरिद्री रथे नहीं त कभू ओकर झोला नहीं भरे, ब्राह्मण मन के कई झन के। हाँ, ब्राह्मण पार्वती के श्राप, हाँ, त मन में संतोष राख, अउ संतोष से बड़े धन अउ कोई चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन उसने बाम्हन रहय गा, बाम्हन अउ बमनी दुए झन रहय, अउ तिहार के दिन वो मांगे ल चल दिस। एक घर बरा रांधत रहय, बरा। हाँ, भिक्षाम देहि मातराम कथे, आव, आव महाराज, आव। बरा रांधत हो दई? कथे, हव बबा, तिहार हे त रांधत हन। खाहू बबा? अब देते त खातेन दई, तब बरा ल काला लेगहूँ, जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। दार के पीठी दे दिस, रांध के खा लू। पीठी ल धर के घर आ गे। महाराजिन ल कथे, ओ महाराजिन, काय? एला बरा बना। अई काकर घर? तोला का करना हे? गाँव भर ल जानबे, रांधे से मतलब। बाम्हन नहाय ल चल दिस, बमनीन कथे, अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूँ, तेकर रोंठ रोंठ बना देथों। पांच ठन बरा बनाइस, अब्बड़ बड़, पांच ठन बरा। बाम्हन नहा के आइस त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। हाँ, दू ठन बरा ल। के ठन बनाए हस ओ बरा? पांच ठन, त मोला तीन ठन दे ना। नी देन दई, जे खाय आठ ते खाय पांच कहत। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाब। अब मोला दे ना, नी देंव, नी दे, नी खांव कथे, झन खा दई, दू दू ठन तो दे हन तोला। बाम्हन रिसा के सूत गे, अब बाम्हन सूत गे त बमनीन थोरे खाही, बमनीन घलोक रिसा के सूत गे। हाँ, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में मारे हे, बाम्हन एती मुंह करे हे, ओती ओ मुंह करे हे, अउ रिसे रिसे बाम्हन कहि पारिस, अघवा गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, हमू नी मरत हन तोर सन गोठियाय बर। अइसे किहिस गा, सूत गे। हाँ, मंझनिया नी खाइन, तिनी खाइन, संझा घलोक नी खाइन। गोठियाना च नहीं हे त काला खाही। अब दूधी ज्वाले नी खाई, नींद परही वो। 11 बजे रात ल अइसे छटपटइन, 12 बजे अइसे नींद पर गे, ते बिहनिया होई तेला नी जाइन को होई तेला। 7 बज गे, बनिहान निकल गे। गांव के मन कथे, अई, आन दिन तो महाराज मन जल्दी उठ जाय या। ये महाराज, अई उठो नहीं दई वहा, 8 बजत हे। ये महाराज जी, चीट न पोट। तोरे कहे ले गोठियाहूं दुखही, अउ गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। जागत रहे तभो नी गोठियाय, न बाम्हन गोठियाय, न बमनीन। कइसे? सियान मन सकला गे, अउ सियान मन सकलाइन त का होगे? वह एक जुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ एमन चिटपोट नी करत। सियान मन कथे कपाट ल टोरो त रे किहिस गा, अउ टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, हे भगवान, मांग जांच के कपाट ल लगा। अब एला टोर दिस, काला दंव, टोरन दे, नी उठांव किहिस। अउ मारिस धक्का त कपाट टूट गे गा। अउ कपाट टूटिस त जाके बाम्हन ल हलई, ये महाराज, ये महाराज। त महाराज मने मन में गारी दे, टोर तो डारे वो, काला उठांव करे। टोर तो डार रहा है, चीट न पोट। गांव के मन कथे, नहीं हे भइया, महाराज हे जी। ओ त हला डारे नियान नहीं, अउ ओ जियत हे अजरहा। ओला मरित घोषित कर दिन गा। नहीं, ये महाराज हे कि जाव ओ महाराजिन ला देखो, ओ माता मन गिन गा, रोना राही शुरू होगे। उठ न बहिनी, ये महाराजिन, कन्हो दाले रखिया बरी मांग के नाने थमू मन ला देस या। ये दीदी उठ न या, चीट न पोट। गांव के मन कथे, नहीं हे रे, नहीं हे रे। सती हो गे, सती कथे, ओ सती हे, अति करत हे, मरे के एक्टिंग करत हे। गांव म ऐलान होगे, सुनो सुनो, महाराज, महाराजिन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो किहिस। ओला महाराजिन सुन डारिस, निकालन दे, नी उठन किहिस ओ। चिता लकड़ी निकल गे, चैली मंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, हंडिया म छेना गुंगवा डारिन, एक झन लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। महाराज एला छीत दुहू कहि, चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनिन ला, अउ लई छीते के शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे छीतन दे, नी उठन किहिस। मसान गड्ढा लेगत हे, अउ लेगत रहय त ओती ले पुलिस वाला आ गे। पहिली पुलिस वाला मन घोड़ा म, अब के पुलिस वाला मन बोलेरो म आथे। पहिली के मन घोड़ा म, अउ घोड़ा म ही पुलिस वाला देखिस गा। पुलिस वाला कथे, "क्या है? दो दो लाश है।" अब महाराज महाराजिन हे साहब, अब मर गे, शमशान लेगत हन। "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, हम भी चलते हैं," किहिस गा। अब पुलिस वाला घलोक चल दिस। अब घोड़ा रहय तेकर बर खूंटा ठेक दिन, बागन ल बांध दिन। हव, अउ सियनहा मन पुलिस वाला सन बइठ गे। अउ टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पचलकड़िया डारे बर आबोन," किहिन। पांच झन रहय, तुमन टूरा मन चिता रचे बर गिन, त चार झन चिता रचत हे, एक झन अइसे डारा डोलात रहय, अइसे मरथे तेकर कर डारा डोलाथे। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले। अब मर गे तिहां डारा डोलात, मर तो गे हे, बइठन देन, काय होही। डारा डोलात हे, चार झन चिता रचत हे। चिता रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग अलग रचबो, त कइसे एके म चौड़ा चिता रच देव," किहिन। बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ले बम्हनिन ल, ऊपर में अउ लकड़ी राखथे, अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई ददा। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही," किहिस ओ। त गा, अउ सुते रहय ते भड़ाक ले फेंकिस लकड़ी ला, अउ उठ के बइठ गे। अब वो सुते रहय बम्हनिन तेला कथे, "ले वो, ते हा तीन ठन खा लेबे," किहिस गा। अब बम्हनिन उठ गे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहत हे। अब बाम्हन ह दू झन ल, रचइया मन भागही, बइठइया मन रही गा। जजा भगई भागिन सब गांव भर के, बाम्हन अउ बम्हनिन जाग गे कथे। वो ह तीन झन ल खाहूं कहत हे बम्हनिन। बाम्हन ह दू झन ला, अउ सबो झन भागही, पुलिस वाला होय ल का होही, वहू ला डर हे बिचारा ला। कइसे? हाँ, घोड़ा म चघ गे वो, अउ खूंटा ल हेरन नी पइस ओ, मारिस कोर्रा नी, खूंटा ल टोर दिस घोड़ा, अउ टूटहा खूंटा बागन में ओरमे हे, जब घोड़ा भागे, टूटहा खूंटा उदक के भड़ाक ले परे गा पुलिस वाला। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हूँ दई, आय भर रहे हूँ मैं का।" वो का परे तेला वो का जाने। त जस घोड़ा कुदाय तस परे गा भड़ाक भड़। अउ गांव भर के कपाट लग गे। अइ मन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। हाँ, जे मन रचत रहय, रचइया रहय, ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहय। अरे आ ना रे, कथे, "नी, वो हमन ला चिन डारे हे।" अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ला। हाँ, अउ झगरा हो नहीं ने मन गा, मसान गड्ढा ले। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। हाँ, छेव घर वाला बर कपाट के सेंध बले देखत रहय। छेव घर वाला कपाट के पोंडा बले उद उद आवत हे, कथे, "झन गोठियान दो कहा, हमरे घर पांच झन हन," किहिस। डर का नी कर। बीच गली म आइन त, हाँ, "हमन मरे वारे नइ अन बबा," अइसे किहिस त सियनहा मन मंतर जंतर जाने ते मन आइन, "का ए?" कथे, "हमन मरे वारे नइ अन गा।" त कइसे? बरा के झगरा हे, बरा के। अघवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही। सियान मन कथे, "हत तोरे अजरही नजर हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जा तुंहर बरा ल खा डारहू," किहिन। जाके बरा ल देखथे, तुंहर लार ओरमत रहय बरा। न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, अतकी मजा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन। त लालच बुरी बला हे, कोई चीज में आसक्त मत हो, हे नी? अतका आसक्त मत हो जा, जेमे तोला संकट भोगे लागे। तग, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। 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 मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्ण। सुबह शाम राम बोल बंदे, कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे, कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे, कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बंदे, कृष्ण कृष्ण कृष्ण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती रोवत हे नारद जी। हाँ, कर रोए लगी नारद, मैं शिव जी बिना नहीं रह सकव, जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहवँ कुंवारी। हाँ, मैं ओकर बिना नहीं रह सकूं माँ, फिकर मत कर वो, चल। हाँ, तोला मैं ओकर से मिला दूं। आघू में, हाँ, नारद जी अउ पाछू में पार्वती चले लगे कहाँ? शिव जी के दरबार। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी बइठे रहय, माला जाप करत हे, पहुंच गे हर हर महादेव। कथे, "आव, आव नारद, आव।" अउ पार्वती ल कथे, "ऊकर सुत जाव आघू में।" के डंडा सरन सुत गे, "खुश रहो, मनोकामना पूर्ण।" आँखी ल उघार, मुंदेच रथस। पट ले आँखी ल उघार के देखथे पार्वती, "या, ते कइसे आगे?" कथे, "वो कइसनो आय, आ तो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते दान में दे रहे महाराज, अउ वो रखइया अच्छा नहीं राखी, तौ कहाँ जाही? कइसे? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरहूँ शंभु नहीं तो रहूँ, अउ कहाँ जाही बिचारी? पार्वती शरण में गिर गे, "प्रभु, आज ले मोला कोई चीज में आसक्ति नहीं होय। हाँ, ते जहाँ राखबे तिहिचे रहूँ, अउ ते जइसे कबे तइसे।" पार्वती ल कहे लगे, "पार्वती, मोला सबले ज्यादा प्रिय हे ते राम के नाम, अउ कोई चीज में मोर मन नहीं दौड़े।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला माया नहीं व्यापे, अउ ते माया में फंसे रहे, एकरे सेती तोला सजा भोगे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बर रुख के खाल्हे मन तिही बने। पार्वती कथे, "ते जिहाँ राखबे तिहिचे रहूँ प्रभु। हे नी, मोला माया मत घेरे, आज ले भगवान के चरण में मोर रति रहय, राम के नाम में ही मोर प्रेम रहय।" ये आशीर्वाद शिव जी दे लग गे, तब शिव जी पार्वती राखिस, नहीं तो वहू ल त्याग दे रिहिस हो, नानमुन बात हे। त राम से ज्यादा अउ कोनो ल प्रेम नहीं करे शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे बड़ा राम का नाम, वो रामे ल ज्यादा प्रेम करथे, अउ कते राम ल? बालक राम, हे नी? वो हृदय में 24 घंटा तक तो जहर ल पी दिस भगवान के नाम से। हाँ, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? रामेच बचाही त बाँचहूँ, अउ मारही त मिहीच मरहूँ दादा। जहर ल पी दिस तभो बाँच गे। जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। डेमोक्रान ल पीही ते बाँचही वो। कइसे? हनुमान जी छाती ल चीर दिस अइसे। मोन ल झन दे, कइसे मरे बर आए हों का मैं? कई झन एला चिरही का दही के। वो हनुमान जी चिरिस वो, अउ चिरिस त ओकर करेजा म का दिख गे? राम जानकी दिखिस नी, छाती ल चिरही ते बाँचही, नानचन चाकू ल खुसेर देबे त मर जाथे। हे नी? अउ छाती ल चीर देबे त बाँचबे, लेकिन बाँच गे वो, प्रमाण देथे। देखव, त दुनिया में जीना हे ना, राम के अनुसरण करते रहो। अउ जे राम ला साधन करही, एक सधे सब सधे। एके ठन ला साधन कर लेते, सब्बो देवता तोर चरण में आ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सधे सब सधे। सुंदर भाव हमर, हाँ, स्कूल वाला हमर जतका डिपार्ट हमर एदे, बहिनी मन सब पढ़इया मन, हाँ। मोरो बड़े भाई एक पढ़ाथे शिशु मंदिर में आचार्य, वो लेखापाल हे वो, टीकम सरन जी कथा बोलथे नी। हाँ, वो रात के कथा बोलही, दिन मान शिशु मंदिर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो लिखा पढ़ी कर दिही अउ जाथे। मैं पढ़ाओं नहीं दादा, मैं लिखा पढ़ी कर दूं। पहली पढ़ात रहिस, अब कार्यक्रम ज्यादा बढ़ गे, हे नी? तो बिल्कुल ऊंचो सेवादार हे, लइका मन सब पढ़ाय ल जाथे घर के मन। हाँ, अब हमन तो दिन रात पढ़ातेच हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलत रथे मालिक के दया से। अब बड़ा भाव लेके कथा का आयोजन करिन। यहाँ बड़े बड़े प्रोग्राम होगे। हाँ, शिव पुराण होगे भगवान के, शिव जी के, अउ सुंदर मंदिर बने हे, दर्शन करके आए हन। धन्य हो परिवार ल जे अतका बड़ शिव मंदिर के निर्माण करे हे, हे नी? हाँ, चंद्राकर परिवार, हमर महाराज जी धन्यवाद हे, कहत रहिन, रायपुर में रथों महाराज, समय समय में आ जाथंव, हे नी? अउ सेवा करत हन जीवन में, वही तो सार हे, हे नी? सेवा करते रहो, धर्म के बात बताय रहे, जीवन के वही सार तत्व हे। ये मानव तन पाए हन तेमे अब्बड़ विवेक हे। बड़े भाग मानुष तन पावा, ये तन ल पाए हन त कम से कम काकरो परोपकार तो करन, अच्छा काम तो करन, सहराय के लइक काम कर, मर जान तभो नाम ले कोनो, मर जाबो त एको झन तो रोही। आय रे कथा वाला नहीं हे कथे रे। कइसे? अउ दुष्ट रबे तेकर बर कोनो रोही? नी रोय। मानुष तन पाए हे ते कम से कम अच्छा तन तो पा। ये मानव तन उत्तम तन हे। हव। बड़े भाग मानुष तन पावा कथे, अउ दूसरा तन ला कथे का? बड़े भाग भैंसी तन पावा, अइसे कथे? ओमन करवाथे का कथा कहानी कहीं धर्म काम? नी, केवल मानव तन में ही विवेक हे। हाँ, एला कोचक, एला उधार मुंह करे ते कोचक। एती बइठ, गोबर चोटी नहीं हे तो उधार मुंह करे। ए डहर ला नी देखस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए डहर ला देख, अब तो जाबे चौका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मानव तन उत्तम तन हे। हाँ, मर गे तभो सदगति हो जाथे का। मर गे त पाट दे, भून दे। दूसरा जीव होथे उसने, कनो कर फेंकाय पर रथे, कीरा बिलबिलात रथे। लेकिन मइनसे ह मर गे, अनजान आदमी, अरे पाट देव गा, एकर सदगति हो जाय। कोई खबर नहीं पाही कहाँ के, तभो ले ओला ओकर संस्कार हो जाथे, हो जाथे नी। मर गे तभो हाड़ा काम आ जात। दूसरा जीव काथे, तंत्र मंत्र वाला मन हाड़ा धर रथे ते काय? जादू मंत्र वाला मइनसे हाड़ा तो हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभी तीन ठन केस होगे गरियाबंद जिला में। हाँ, जवान छोकरी मर रहिन तेकर लाश ला निकाल डारिन, पकड़ा के सजा होगे। पर साल के बात हे वो। सब न्यूज में देखे हो, पढ़े हो। ता ये आदमी हाड़ा अब्बड़ काम के। हाँ, महाभारत में घलोक प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय जा रहा, वो टोनहा रिहिस वो, ओकर अंगरी मंगरी टोर दे रथे, मैं नी रेहेंव ते गारे। ता गा, अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस, अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, ता अपन ददा के हाड़ा के पासा बना रिहिस वो। ता ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती, उसने एक झन एक्सीडेंट होगे गा, टूरा मोटरसाइकिल चलात रिहिस, अब एक्सीडेंट होगे, गोड़ टूट गे। अब गोड़ टूटी ते रायपुर रेफर करिन, दू झन अउ गिन, एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ दे, ये तो पूरा टूट गे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे, भले 1 लाख उपराहा ले ले। अब 1 लाख के नाव सुनिस नी, रायपुर के बात हे, वो डॉक्टर छत ऊपर चघ गे। अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहे ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहे, कइसे? हे नी? ओ डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन। आदमी के हाड़ा टूटे रहे तेमे कुकुर के हाड़ा ल जोड़ दिस ओ। फिट कर दिस, प्लास्टर कर दिस। 1 महीना बाद आना। 1 महीना बाद गिस त प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा। अउ कोई टेंशन होही त आबे। 1 महीना ल दवाई खाइस तहन फेर अइस ओ मरीज। डॉक्टर देखिस त कथे, कइसे? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, मोटरसाइकिल चलाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे। वो मरीज कथे, न त छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बाबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ वो कुकुर के आदत, वो तो मरत ले टांगथे आ जा रहा। देवता धामी नी समझे तोला काला समझही। ता अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के काले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले नना। हरि के भजन गुण गा ले नना। हरि के भजन गुण गा ले नना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, है नी, जीवन हा अनमोल हे, मानव तन पाए हन तो कुछ न कुछ परोपकार करन, अच्छा काम में अग्रसर रहो, है नी, स्वच्छता ला अपनाना हे भाई। गांव सुधरही त देश सुधरही, घर सुधरही त गांव सुधरही, अपन सुधरबो त दूसरा सुधरही। हमें नी सुधरेन अउ दूसरा ल उपदेश देबो त कइसे बने? कर्म ल बना के रखो। जवान बेटी मन हो, पढ़े लिखे हो, कम से कम जो बीत गे, बीत गे, अब तो उज्जवल बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म से जुड़े रहो, है नी? ये धर्म म जुड़ही त कलिकाल में बाँचही, मैं बता देत। ये कलयुग प्रबल होते जात हे, नशा में व्यस्त होत जात हे आदमी। जवान जवान लइका ल देख, गंजेड़ी हो गे, शराबी होत हे। जे माता पिता ध्यान नहीं दिही, वो लइका के ठिकाना नहीं। हाँ, रात के बैठे के शुरू करिस, मतलब समझ जाओ, वो लइका बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम वो शिष्टाचार में रहे, अनुशासन में जीवन बिताए। बहू बेटी ल संदेश हे, मर्यादा ल बना के रखव, है नी? तोला देखे दू झन झांके, फलाना घर के बहू आत हे यार, चुप रहो। अतका नहीं कही त का मतलब? गली में अपशब्द बोलत हे, ते रेंगत हस, सुनत हस, का मतलब पड़त हे? कम से कम अपन प्रभाव ल बनाव रखो। देवी हो, है नी? माता मन अपन प्रभाव ल बना के रखहू तो पुरुष खुदे सुधर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमी मन छूट देत हन, सब बिगड़त जात हे। संस्कार ल बना के रखना हे, परिवार ल बनाना अपन हाथ बात। अपन परिवार ल कम से कम सुधारव। हाँ, अपन परिवार सुधरही, दूसरा तोला देख के दूसरा सुधरही। है नी, गांव सुधर गे, देश सुधर गे। ये भाव लेके, हाँ, ये आयोजन रखिन हे हमर महाराज जी, ब्रह्मचारी जी, अउ जतका भी ओकर डिपार्ट के हे, सब पढ़इया, हाँ, नोनी मन, हमर बहिनी मन, जो सद्भावना रख के काम ल करे हे। विवेकानंद महाराज जीवन ल अपन पूरा परोपकार में लगा दिस, अइसने एहू मन लगे हुए हे। ब्रह्मचारी जी केवल अपने बर जियत हे, अइसने का दूसरा बर जियत हे। वो ब्रह्मचर्य धारण करे हे ते काबर? सतमार्ग बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन तरही तरही, दूसरा ल घलोक तार दिही, अउ नी 10 झन ल तो ओकर सानिध्य म राखही। कम से कम, हाँ, अच्छा चीज ल ग्रहण करव, अउ अच्छा चीज बर अग्रसर रहो हमेशा। ये दे काम अइसे नहीं होना, हाँ, नहीं होना चाहिए गा, बने कहाथस। कम से कम ओकर पक्ष में त रह, अउ पक्ष में रबे तहन सब बात बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। अब निवेदन हमर, हाँ, ब्रह्मचारी जी से आरती तैयारी कर ली हे आप मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्मी नारायण चंद्राकर के तरफ से 551 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, प्याजो हरपाल, नवीन हरपाल, मिथुन हरपाल के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रामानुज चंद्राकर अमेठी से 50 रुपये द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। राकेश साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। संतोष किराना स्टोर लखौली से 100 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। सत्यम गुलशन सेन 100 रुपया, प्रकाश ठाकुर 300 रुपया, गंगा ढाबा 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आरती करबो। सब ला ताली बजा के भजन करना हे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। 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 अपने अंगना में, ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। अपने अंगना में तुलसी लगाएंगे और राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं हिंदू कहलाएंगे, हम हिंदू गुरु कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, और राम चरणों में बलि बलि जाएंगे। कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। कृष्ण चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय, विवेकानंद महाराज की जय। सुंदर पावन धाम लखोली में सुंदर विवेकानंद उद्यान में सुंदर भगवत कथा का आयोजन। और हमर ब्रह्मचारी जी ल धन्यवाद, समस्त आयोजनकर्ता परिवार ल धन्यवाद हे, सरपंच महोदय और जतका भी कर्मठ सदस्य हे हमर, सब ल धन्यवाद जो सुंदर धर्म का आयोजन करे हो। विशेष धन्यवाद हमर माता मन ला, पिता मन ला, बाहर से आए हुए श्रोता समाज ला, जो देर रात तक आप मन कथा श्रवण करे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वही नीचे में आ जाही का? हाँ, वही कर खड़े हो जाओ। हाँ, सबो खड़े हो जाओ, आपो मन खड़े हो जाओ, आरती। हाँ, गोविंद पाल पारा गांव के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। तिहारू निषाद समस्त परिवार के ओर से 500 रुपया। गुलशन भारद्वाज, ऐश्वर्या भारद्वाज, मोहल्ला, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करें। हाँ, ठीक, ठीक। हाँ, ठीक। जी, जी। हेलो। हाँ। महाराज जी, आपसे हमार आर के यदु गुरु जी की ओर से 50 रुपये, 500 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ महाराज जी, हमार ब्रह्मचारी नंद कुमार महाराज जी आपसे आग्रह करत हे, हमर यहाँ हर साल विवेकानंद जयंती के कार्यक्रम होथे, ओमा कोई न कोई सांस्कृतिक कार्यक्रम कराए जाथे। आपसे निवेदन है कि एक दिन 12 जनवरी के आप समय निकालहू कथा बर। ये हमर मन के आग्रह है, महाराज जी के आग्रह है। बोलो दुर्गा मैया की जय। हाँ, 12 तारीख के मोर महाराष्ट्र में भागवत चलत रही, गोंदिया जिला खेड़ेपार में, और अभी बागेश्वर महाराज जी के 7 तारीख से वहाँ ओकर शुरू, तो ओकर डेट चेंज होवई है। हाँ, वो अगर वो डेट चेंज हो जात है तो 12 के बिल्कुल मैं इहाँ त रहूँ। हाँ, पहली हो जाए ओकर। हाँ, तो वो मन कहाथे के संग हो जाही आपके कार्यक्रम, ओकर कार्यक्रम। भागवत चलत रही, फिर बागेश्वर महाराज के। अब एक दूसरे ल हमन नहीं सुन पाबो महाराज, तो डेट ला आगे बढ़ाए जाए या समय ऐसे कहिके, तो अभी 12 जनवरी बुकिंग है वहाँ खेड़ेपार में, और अभी वो मन आही खेड़ेपार वाला मन, महाराष्ट्र वाला मन, तो आगे बढ़ जात है डेट, 12 जनवरी का आप ला बिल्कुल समय हम प्रदान करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो सेवा गाना, हाँ, सेवा भजन, आरती के बाद गाते हैं का? हाँ, ले चलो आरती जला ले। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। रघुवर की सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। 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 आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। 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 पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वम मम देव देव, त्वमेव सर्वम मम देव देव, त्वमेव सर्वम मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। घूम जा। ओम यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति विधिक्षणाम पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय। हाँ, तो चलो आरती घुमा दो, सब ला नाचना है अपन जगह। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु, वाह, उसने नहीं, हाथ ला टांग दे, गोड़ ला फेंक दे, कोन देखही, सब तो खड़े, सब ला नाचना है जोरदार। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। सिया राम के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। देखाथे राम, देखावाथे राम। देखाथे राम, देखावाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। ताली ल त बजाओ जोरदार। हाँ, चलो एक ठन सेवा गीत के हे हमर ब्रह्मचारी जी हा। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो गा। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गइसो। सब ला गाना हे, ओड़िया ओड़िया नहीं हो, छत्तीसगढ़ी के। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो हो माय। अब नहीं समझो ते मन भरोसो भरोसो कहि दे। अब ताल ल त मिला कइसनो करके। भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो माय। भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो माय। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो माय। सिया रघुबीर भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो माय। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करो सो। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करो सो। हिरण्यकश्यप के भक्त पहलादो। भक्त पहलाद काकर बेटा हे? भक्त पहलाद हे हिरण्यकश्यप। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करो सो। मारन चाहत श्री नरहरि को, अपन खुद मरो सो, मरो सो गइसो, सिया रघुबीरा भरोसो। भक्त पहलाद काकर भरोसा कर रहिस हे? भगवान के। तो जीवन ल ना भगवान के ही भरोसा से जीवन बिताओ। एक भाव हे कथा के। त गा भरोसो गइसो, सिया रघुबीरा भरोसो। भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करो सो। हिरण्यकश्यप के पुत्र पहलादो, भक्ति में हठ करो सो। मारन चाहत श्री नरहरि को, मारन चाहत श्री नरहरि को, अपन खुद मरो सो, मरो सो गइसो, सिया रघुबीरा भरोसो। सिया रघुबीरा भरोसो, भरोसो गइसो, सिया रघुबीर भरोसो। ओ भरोसो गई, संदेश देना हे, हे नी? अभी अमेरिका में रामायण के कोर्स अउ गीता के पाठ पढ़ाए जात हे स्कूल मन। कइसे? भले हमर सरकार आदेश नहीं करे, लेकिन हमन ला चाहिए, काबर हमन ला तो उज्जवल भविष्य ल बनाना हे। कुछ न कुछ ला रोज पढ़ाथो तो एको दिन के कम से कम वेद पुराण के बात ला पेश कर। हाँ, बिल्कुल। कोई अच्छा हे नी, विवेकानंद जी के हे, जे मन अपन, हे नी, विश्व बर अपन जीवन ला बलिदान करिन, कम से कम वो भाव ला डालन, तब तो लइका मन हमर देश के प्रति जागरूक होही, हे नी, भगवान के प्रति अग्रसर हो। ये बिल्कुल ये भाव डालना चाहिए। आज ये चीज मिले हे त हमन ला ओकरे सेती मिले हे, काबर हमन ला पढ़ाए ते गुरुजी मन, हाँ, बीच में कहानी ल बार दे, हाँ, बीच में कहानी ल बोल दे, हे नी, इंग्लिश पढ़ात रहे ते बोल दे, हाँ, कई ठन चीज वो प्राप्त होइस, आज जीवन में हमर काम आथे। ओमन बोले बोले हे ते हमर जीवन चलत हे, देखा। तो बिल्कुल पढ़ात हव ना ते, अभी लइका मन के दिमाग ह कोरा हे, अउ जल्दी बात समझ काकर आथे, दई ददा के बात ल एक घाव नहीं मानही, लेकिन गुरुजी के बात ल मानही, हे ना? तो बिल्कुल, हाँ, आप मन ला जो बानी बोल दे, उनकर बर मंत्र हे वो। ये भाव बना के रखना हे अउ लइका मन ला अच्छा अग्रसर बनाना हे भाई। हाँ, धर्म के प्रति घलोक, धर्म में सनातन धर्म आजकल हमर चुकत जात हे, हिंदू मन बिगड़त हे, सब धर्म परिवर्तन होत जात जगह जगह। अउ जेकर धर्म के ठिकाना नहीं, तेकर अउ का ठिकाना हे बता? जे धर्म ला अपन नहीं मान सकी, त कोई चीज ला मान सकथे? नहीं मान सके। अपन धर्म ला नष्ट कर दी, हे नी, त वो अउ कोई चीज ला, बहू बेटी कोई चीज ला मानही, नहीं माने। धर्म ला छोड़ी डारिस, उही तो धर्म हे का? ये दे बहू, ये दे बेटी हे, हे नी? ये दे भाई, ये दे पिता, ये दे माता हे, अतका ल समझ गे ते धर्म ल जान डारिस। अउ धर्म म परिवर्तन होथे ते वो बहू बेटी ल जानही। त हमर वंश मत बिगड़े, आगे पीढ़ी मत बिगड़े, एला बिल्कुल ध्यान लेके ही काम करना। पढ़ाना, हाँ, वो जीवन भर शिक्षित करना अलग बात, लेकिन शिक्षा ला विकास देना, ये अलग बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुस्तकी ज्ञान ला तो पढ़त हे, अलग बात हे, लेकिन हमन ला अउ जनरल नॉलेज के ज्ञान देना हे, धर्म के प्रति जागरूक करना हे, हे नी? अपन देश के प्रति जागरूक करना हे, ये भाव ला बना के रखव। अउ वो भाव दिखत हे तभे ते काम होथे, हे नी? बहुत अच्छा, हमर ब्रह्मचारी जी अउ जतका भी ओकर स्टाफ के हे, पढ़इया हमर बहिनी मन, सब ला धन्यवाद हे, जो सुंदर, हाँ, देश ला, गांव ला, हे नी, अउ शिक्षा ला अग्रसर करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। शीतला मैया की जय। विवेकानंद महाराज की जय। धर्म की जय हो। हाथ ऊपर जोरदार। धर्म की, जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। श्री रामचरित मानस का प्रचार हो। सत सनातन धर्म की जय हो। गौ माता की जय हो। अपने अपने गुरु माता पिता की जय हो। आज धन्य मैं धन्य अति, यद्यपि सब विधिहीन, निज जन जानि राम मोहि, संत समागम दीन। नमः पार्वती पतिये, हर हर महादेव, हर हर महादेव, जय जय गुरुदेव। हेलो, मैं हमर ब्रह्मचारी महाराज ला आग्रह करत हौं।